हे भगवान, कसूती गर्मी पड़ै सै। भाभी, राम राम। राम राम लखी। कित जा है, कित डाण हो रही है? के डाण हो रही सूं, एक बार प्लाट कान्ही जा थी। अरे, तेरी सुणा, तू कित हांडै सै? तो हमने तो प्लाट कै चार दीवारी कद कर ली, मैं तो आज देख के आया। इब गर्मी होण लाग्गी, तन्नै बेरा ए सै। अर पहले बाड़ पर कभो किसे का डांगर बड़ जाया करता भीतर, अर डांगरां नै टिकणे ना दिया करती। चोखी पपरायत हो रही लागै है ना? बस मालिक की दया सै, अच्छा कमावैं सैं बालक। वो छोटला छोरा का रिश्ता कर दिया? कड़ै कर दिया, देखां देखां, न्यू दोनों भाई बराबर के हो ज्या, बता ना कोई छोरी। दोनों भाई बरोबर के तो हो ज्या भाभी, छोरी छोरी पड़ी है। तो फिर हमनै बता दे कदी। तो हमने बताई तो थी, पर तू रुपया नै छाती कै लाई बैठी है, खर्चा बिना बहू कित सै आज के दिन। तो तू भी घणे मोटे रुपये बतावै सै, माड़े हिसाब सरका के मैं वो कर ली, अर ना वो रिश्तेदारी में किते करवा दे। भाभी, एक बात बता, न्यू के मैं मेरा काम छोड़ के हांडूंगा, भाड़ा भी लागै सै, टेम भी खराब हो सै, अर आजकल बिना रिश्वत तो कोई काम में बनता है कोनी। तू के किमे अन्ना देसी सै, बालक तो तेरे भी होंगे, मेरे सही से तेरे हैं, न्यू सोच ले, गाम की गाम में इसी बात होया करै। भाभी, मैं तो सोच ल्यूं, पर यो टेम तो ना सोचदा। दो तो किलटे सैं, छोरा तेरा नौकरी लाग रहा ना, बता कौन बहू दे देगा? तो तू न्यू बता दे ना, कितना का गंडा पड़वा देगा? भाभी, 2 लाख तो लागें ही लागेंगे। ऊपर देख, मान सम्मान करो, वो थारी मर्जी सै। तू न्यू कर ले ना, 1.5 लाख दे देंगे। अच्छा भाभी, मन्नै तो मेर करके 2 लाख बताई थी। देख, इब जांगा जग्गू होर कै, तैयार बैठे सैं, हैं? ठीक सै तो, तेरा भी करी रांड बरगा लुगड़ा सै, जिब्बे बगा दे, दो घड़ी आराम तै को समझाओ कोनी मन्नै। भाभी। मेरा तो फिर भी बूढ़ा दिमाग सै। गाम तो सोण लाग रहा है, हरदम ऐसे तो फरमाण लाग रहा हूँ, बावले कुत्ते नै कोनी पाड़ राख्या, पैसा के चक्कर में हांडूं हूँ। आई समझ में? सही कह सै। हाँ। बिना पीसे तन्नै भी जक ना पड़दी। चल ठीक सै तो। जक कित तै पड़ै, 1000 रुपये तो जूती घिसाण लाग रहा हूँ, इसे महंगे टायर घिसण लाग रहे। काम तो तन्नै बढ़िया टोह राख्या है, पर करवा दे म्हारला तो। करवा दूंगा, पर पूरे 2 लागेंगे, कोई कटौती नहीं होगी। कोई ना, करांगे, लेकिन मैं और सोलह दो कर देंगे, पर छोरी आनी चाहिए जमा सुथरी। भाभी, छोरी लांबी ठाडी सुथरी ल्या दूंगा, पर देख, मुकरना चाहिए बात है, तेरी जबान इसी है। मैं तो कोनी मुकरूं, पर तू ना ते सड़ जाइए, कदे और पीसे मांगण लाग जा। पहले सुरेश तै बात करूंगा, फिर बताऊंगा तन्नै। 2 तै ऊपर 1 रुपया ना देण दूं। 2 तो पक्के लूंगा फिर। हाँ, ठीक सै। ठीक सै तो करवा दूंगा, पाछै मिलूंगा, पहले एक उनकै जा आऊं। हे भगवान, यो आदमी बेरा ना कित ले जागा इन रुपयां नै, देख, दोफार में सोवै क्यों ना। फेर गई लाइट, मन्नै लगा तार है बात सै। सुणै के? सही टाइम पै आया है, दो तीन बार झटके मार मार के चाली लाइट, मन्नै लगा तार है बाहर तै। ठीक करणी आ रे, वो परली गली का ट्रांसफार्मर फूक गया रात नै। अच्छा। तो तेरे काम पाछै बताइए, ले अलमारी में तै पीसे काढ के ल्या के दे। के करेगा पीसे का? इब सारी बात बताऊं के तन्नै मैं? हाँ तो, फेरे लेण त्याणी वचन दिया था, अगर कोई भी काम करूंगा तो दोनों की सहमति होनी चाहिए। अमित का एडमिशन करा के आऊंगा। अमित का एडमिशन? तो उसका एडमिशन करवाओ इतने, उसके फेरे करवा दे ना। अरे मेरे मुश्किल तो होए थे, कित तै ल्या दूं बन्नो, हाथ पै धरी है। आजकल सारे जमीन अर नौकरी देखै हैं। तो फिर दोनों चीज थारे धोरै सै नी अर ना होनी। फिर ठीक सै, घर नै रोटी पाण आली की जरूरत थी, वा तू आ ए गई। अच्छा, पूरी जिंदगी मैं धंधा पीटे जाऊंगी थारा, हैं? तो न्यू बता, पूरी जिंदगी तन्नै क्यों करना है? अपणे बालक हो जाएंगे, वे बड्डे हो जाएंगे। हैं? तो साची का ब्याह तो उनका भी कोना होवै, इतनी कम जमीन में। हाँ, फिर दिमाग के। कोई बात कोनी, देखां हैं, पढ़ लिख के नौकरी लाग जाएगा वो। ले तू मन्नै रुपये ल्या दे बस। कोन्या रुपये। लुगाई, क्यां तै कोन्या रुपये? मेरे भाई नै जरूरत थी, ब्याज पे दे दिए 6 एक महीना खातर। मूले आ जियो, तू बात करै है ब्याज की। क्यों, वे खा के मर रहे तेरे रुपयां नै? मूले आ जियो, तू तो इसी बात करे जणू भूखे बैठे हैं वे, और दे दिए बोहड़ के देवे कोनी उल्टे। आज तो दिए हैं। कितने एक देनदार हो रहा है? दिखाऊं के? ट्रांजैक्शन दिखा दूंगा सारी, कदे 500, कदे 700, कदे 1000। एक जीजा रिचार्ज 500 कर दे। 700 नै भी रोवै है के तू? ये 500-700 करदे करदे 10,000 रुपया तो ऊपर जा रहे हैं। ले, इब भी पीसे मांगणिया का फोन आवै है। हाँ, पीसे मांगणिया का ही फोन आवै है। जे किसे के लेवेगा, देवे ना तो फोन करेंगे। अरे अमित का एडमिशन के पीसे मांगणिया फोन आवै है, सीएससी सेंटर पे देणे हैं। हाँ, तो कोन्या रुपये मेरे धोरै। लुगाई, मेरी बात। माँ मुंह पै मांग ले, माँ बहुत है। माँ घर नै कोन्या, मैं माँ नै आराम। तो आज आखिरी डेट सै के, आज एडमिशन होगा के? मैं कहना करूंगा, परता पुरता कर दो तुम किते। मैं न्यू कहूँ, ब्याह ब्याह हम किमे कोन धरे, मैं दुखी हो रहा हूँ ब्याह करवा के तो। अच्छा, पूरी उम्र तेरे भाई के भी जी हजूरी करते रहो, उसकी भी ले, रोटी खा ले, धोए ओड़ लत्ते पहर ले, ये काम मैं करती रहूंगी। लत्ते अक ला दिया ना, आप धो सै, घणी ना झूठ बोल्या करे। क्यां में धो, तन्ने क्यां में देख लिया? आहो। मतलब मैं करदी कोनी किमे? ना, मन्ने या बात तो कोना कही अक तू करदी कोन्या, करे है, पर रो रो की ने। हाँ, रोटी भी आप उंदा होगा वो। देखा है ना। ना टिकण दे। सही कोन तेरे काम टिकण के। बेबी, हाथ जोड़। कोन्या रुपये। लुगाई, क्यों किसे आगे हाथ जुड़वान लाग रही है तू? कह तो तेरे तो पाँव पकड़ लूंगा मैं। तो कर, मेरे भाई तै फोन करके पूछ, उन्ने लिए थे कि नहीं लिए थे। परसों चौथे दिए हैं, ठीक सै। Our new कही थी 6 महीना में उल्टे दूंगा, पाछे तो सारे दे दिए के? हाँ, तो जितने थे मेरे धोरै, पूछा था बेबे कितने हैं? मखा भाई मेरे धोरै तो इतने पड़े हैं। बोला चल ये तो तू दे, और किसे धोरै जुगाड़ करवाऊंगा, आधे पर देगा। नौकरी नाकरी लागण के बाद बदल देने हैं रुपये। लूट के खा ल्यो, काट ल्यो, एक एक हिस्सा बिक जाता मेरा। काका, इनकी तो सही पागलां आली बात। अरे तेरी माँ पागलां आली बात ना करदी, तेरी माँ ने सही सोच्या बावले। 3 किल्ले आला कौन रिश्ता करेगा, बताइए, कौन अपने बालक ने दे देगा? तो काका, 2 लाख रुपया हाथ में धरे हैं के, न्यू बता मन्ने। अरे एक बात बता, लाख रिश्ते में दे दिए, लाख ब्याह कर ल्यावां जब दे दिए, काका तेरे कौन सी अड़ावै है? तो मैं ल्याऊं कित तै, न्यू तो बता। इतनी बढ़िया तो तमने छाया बना राखी, रुपया की तो कमी कोनी सुरेश, नीत की कमी हो तो कह के सकां हाँ। काका, जो होना होगा ना, तो वो हो जाएगा। ये पीसे दे लिया ना, मेरा तो भरोसा सा कोनी। एक तो नौकरी में अर एक ये बहू ल्याण में रुपया लाना पाप सै। एक बात बता भाई, फिर तेरी माँ क्यों नहीं दे देंदी हांडै है? फिर मेरा क्यों टाइम खराब करो भाई तम? मेरी माँ तो बुढ़ापा में सठिया ली। ये तेरी माँ सठिया ली, पर्चे लगवा द्यो गाम में, गोवा मरवा द्यो। हाँ, कि भाई मेरी माँ की बात कोई नहीं मानेगा, म्हारे घर में मेरी चलेगी, गोवा मरवा दे तू। तो तेरे स्यामी तो कही होगी काका, तू तो नू गेल पड़ गया, जो मेरी माँ लाउड स्पीकर लेकर रुक्के मारती हांडै पूरे गाम में। मैं जग्गू हर का छोरा का रिश्ता करवाऊं था, उड़े जिकर चाल गया, उड़े बता आया। तू तो ताऊ, थोड़े बहुत घाट कोनी हो जाएंगे? घाट घूट किमे कोनी भाई, थारे लिहाज में बताई सै, जग्गू हर के बेरा सै, पूरे तीन में करवाई सै। तो ताऊ मुड़ आधे कर ले, देख, अपने तो घर बरगा काम सै। ये भाई, देख, सीधे रिश्ते होने बंद हो गए, के तो अदला का बदला। अदला का बदला, मैं ही सूट पहर के बैठूं हूँ। ठीक है, अर के मेरे भाई, पैसे दो ही ढाल के रिश्ते रह गए। ताऊ, यो तो तू खुटे वाला काम करण लाग रहा है, देख। खुटे वाला कोनी, तेरे यहाँ कोठी बना रखी नी, इसका रंग ला दूंगा, दो दो बहू घर में रहेंगे ना, तो तमने न्यू भी ना बेरा पाटा, मंगलवार कद आया था। तो मेरी बात सुन तो, हो तो अपने लोकल में आएगी या किते बाहर तै ल्याओगा? ओ तेरी का, बाहर तै क्यों ल्याऊंगा? तू अपना हरियाणा के लिए ना जमा, हाँ। टाली का जो बोलण आली। वाए बात है, कदे लिया न्यू सा बदन रखे। अरे इसी मैं कोई बिहार कोनी जांदा बहू ल्याण, आई समझ में? पूरा इतना अच्छा, वो सतबीर नाई के छोरे के ल्या तू? ले, कौन ब्याह था उसने? पूरा 35 साल का हो रहा था। अरे वा तो मन्ने उसके ल्या दी, बिहार तै ल्या दी, बात थोड़ी सै। वो बिहारियां तै भी भुंडा है। एक बात तो सै ताऊ, पैसे तो मोटे छापता होगा, तेरा कमीशन कितना है इसमें? अरे मेरा कमीशन कित सै? जूती टूटे उनके रुपये मिल जा थोड़े हैं। हाँ, इतना तो मैं भी जाणू हूँ ताऊ। आज ये चांदी की पहरे है। ये पट्टी धोती कोनी पहरे हांडा ताऊ। मन्ने बेरा सै ताऊ, एक काम कर ले ने, मैं भी एक काम करूँ, नौकरी छोड़ दूँ और तेरे गेल लाग जाऊँ। 15,000 रुपये मिला है, कि मोटा बन जाए तेरे गेल मेरा भी। एक बात बता, कौन विश्वास कर लिया तेरे पे? जबान का धणी भी होना चाहिए आदमी इसमें, तो और आदमी की जान पहचान भी होनी चाहिए। तन्ने को गांव के सारे कोन जाणदे, और तेरे ताऊ ने जाणै गांव गुआंढ सारा। अरे तो और ताऊ ना काका बोल। तेरे सार सुमे भी। अरे एक बात बताऊं ताऊ, तेरा नाम में ताऊ, गांव में ताऊ लखी पड़ रहा है, और के करां? अरे फिर काका कह लिया करो, तन्ने तो बेरा सै काका लागे। जिनका दादा लागे ने, वे भी आधी हाण तन्ने ताऊ कह जा। ठीक सै, कहे जा, पर रुपये 2 लाख लागेंगे। चाहे ताऊ कह ले अर चाहे काका। कई एक दिन में करवा देगा? थारे पै सै भाई, मैं तो छठे महीने ब्याह रचवा दूंगा और कह महीने में रचवा दूं। तो अब बता, थेले में सरसों मरी करा भाई। थोड़े ही दिन का टेम दे, जिस तरह पीसे बने हैं, मैं बताऊं हूँ तने। बाकी मेरा तो मन सा कोना मानता, पर ताऊ किमे ऊंच नीच होगी, देख लिए, जाणा है मन्ने। मैं बैठ्या सूं। हाँ। ठीक है। देखे, न्यू कोनी कदे, उसको तो हम तड़कै लठ मारोगे, थारे स्यामी बोलेगी, मार अरे बन्नो कोनी आंदी, लठ कित तै मारांगे? हाँ, कदे उद मस्तार होगे तो अगली तान भी देगी तमने। हाँ, तो ताऊ तू भी ध्यान राखिए, जै लिकड़ी उसी उसी पी के ना दारू, सारा कुणबे की रैली काढूंगा। दारू पिया रै तू? कदे कदे घुट सुट ले लूं। फेर तो भाई थारा छोड़ ला लेंदा, फेर दो में बात ना होने मेरे। बीड़ियां लक्का भी है, कोने दो में। अच्छा, हम इसका मतलब पिंदा हो तो रेट बढ़ा देगा। और? अच्छा, दारू बाबत तेरे वे चल रहे हैं। अरे। रेट लिस्ट नहीं करा कि ये बीड़ी पीने के इतने, दारू पीने के इतने, भाई। सुल्फा पीने के इतने, मोटे नशे करने के इतने। उससे ढाल का बालक देखा जा है ना। हाँ, घणी सुथरी ले देगा। फिर तो एक काम करना है। सै तो नहीं। के हो गया? तो एक काम करना है, मेरे ले दे तू एक। रहण दे, एक आ रही ना, वही ना राख ले। एक म्यान में दो तलवार कोनी खटाया करे। देख, अब न्यू कोनी देखता, भाई बरोबर का हो जाए, उसका कर लियो। दुखी। अरे तू मन्ने बात सवा बता दे, मजाक का टेम कोनी मेरे धोरै। बात यह है तो थोड़े दिन का टेम दे, और मैं तेरे धोरै फोन कर भाई, थोड़े दिन का कोई मतलब ना होता, 5 दिन, 10 दिन, महीना, 20 दिन, न्यू बता। ताऊ देख, मैं टाइम नहीं धर सकता, क्यों पीसे बणन नै तड़कै बण जा। धरे थे घर नै 3.5 लाख रुपये, कहूँ रे यार, मेरे तो छाती पे छोटा भीम इसा बिठा रखा है मेरी माँ ने, उतर कहीं नहीं देंदा। लेबर पीसे अब दूं अपना घर नै, लेबर दूं अपना घर नै। ठीक सै भाई, तगाजे तै बेरा कर दिया ना, और किसा करवा। ये घोड़ी किसकी खुलागी? अरे या तो हवा सिंह की होगी। ताऊ, हाँ सच्ची, एक बात और भूल गया मैं पूछनी तेरे तै, 2 लाख रुपए लावांगे, बरात बरूत का सिस्टम हो जाएगा? हाँ, बरात नै और के में चढ़ावेगा? अगला गरीब आदमी सै। फिर 2 लाख रुपए क्या ले? गोद गोद में करेंगे, कर दे तो बता दे, कदे आड़ै तू चढ़ा के बरात खड़ा हो जा। 11 आदमी तो जाएंगे। आदमी जाएंगे चार, अरे एक दूल्हा पांच, छठा आदमी नहीं होना चाहिए। फिर ठीक सै, मैं कदे नू कह दे, दूल्हे की भी टाल करनी पड़ेगी। ठीक है। ठीक सै, तो मैं फोन कर दूंगा तेरे धोरै। उसा करना हो तो वो ही बता दिए, ताऊ तो उसा भी कर देगा। हाँ, सारी ढाल का आदमी रखूं हूँ। ठीक सै, एक तो ताऊ तू नेम प्लेट ले ले, काका ताऊ दादा वाली, काम आऊंगी आगे जाके तरह। माँ, के तगाजा मेरे ब्याह का, इबे तो मैं बालक ए सूं। बेटा, मैं बताऊं, तू सै ना, नौकरी तो लागे कोनी। अर रही बात पीसा धेली की, इब तो किमे ओळ सोळ मैं जिंदा जी कर दूंगी, अर तने ब्याह जांगी, अर जब मैं मर गई ना, तो तने नू बेरा सै ना, भाई भाउज किसे के कोनी। माँ, नौकरी क्यों को लागूंगा मैं? तू भी उल्टी बोलण लाग रही, पढ़ण लिखण तो लाग रहा हूँ मैं, और अच्छे दिन आए तो पढ़ लिख के नौकरी भी लाग जाऊंगा। अरे बेटा, नौकरी तो कर्मा की सै, इतने अपने किल्ले कोनी, अगले ढेर सारे किल्ले पड़े सैं, ये तीन किलड़ी सैं, अर रिश्ते करणिये जमीन भी देखें सैं, नौकरी भी देखें सैं, अपने धोरै तो कोई सी चीज की आल कोन्या। माँ देख, तम धक्का ही करण लाग रहे हो, मेरा जी कोन मानदा इबे ब्याह करण में। अरे बेटा, धक्का ना कर दे, अर तू सै ना भाई भाग दिया कर, आज मैं हांडा गाभे धोंदा इनके, ये कद्दे भी ना करेंगे तेरा ब्याह, ये तो नू सोच लेंगे एक नौकर थ्या गया। ना माँ, फिर भी ये तो मेरे तै बड़े हैं, इनका काम कर दूंगा तो मन्ने के दिक्कत होगी? अरे तो सारी उम्र करेगा के? एक तेरे भी आ जाएगी तो तेरे काम करेगी, तेरे लत्ते धोगी, प्रेस करेगी, रोटी पोगी, घर का सारा संगवाओगी, तेरी बाट देखेगी। माँ, भगवान ने कर्म में लिख राखी होगी तो आप पे आ जाएगी। तम बेरा ना किस बात की तावड़ मचा रहे हो। तन्ने ना बेरा, बिना लुगाई कुत्ते बरगी कदर हो जाया करे सै। बड्डे भाई किसे की कदर ना करे, घरां बड़न का भी चोर कर देंगे तन्ने। ना माँ, मेरे भाई भाभी इतने तो अच्छे कोनी, मन्ने बड़ा लाड प्यार तै राखे हैं, और मेरी भाभी तो बता मन्ने आपका बेटा की ढाल राखे हैं। वा इतना ही राखे सै, जिब ताईं मैं जीऊँ सूं। अच्छा, उस जमीन का वो तीन किलटे सै ना, उनका लोभ में भी तन्ने मारण की भी कोशिश कर लेंगे ये। तैं मेरी बात की गांठ मार ली। ना माँ, तू गलत सोचण लाग रही सै। देख भाई, मेरी बात सुन ले, मैं तो कर आई बात लखी गैल, वो ही ल्यावै सै बहू, बहुआं का उसने बहुत घणे रिश्ते करवा दिए, गाम में उसने घणखरे रांडे ब्याह दिए। बात घणी तावड़ कर ली माँ या तो तने। हाँ, मन्ने ठीक करी सै, सोच समझ के करी सै। अर भाई, 2 लाख रुपये की कस हो, अर किमे ले देंगे उस टाइम पर कर देंगे किमे और 50-40 हजार कम, मान जाएगा। रुपये क्यां के दे माँ? तो नू बहू कड़ै धरी सै बेटा। मतलब के कहना चाहो, मोल की बहू ल्याओगे तुम? अरे तो मोल की आ जाएगी तो भी घर में बहू तो बहू ही हो सै, चाहे मोल की और चाहे, अर फ्री में कुण सी बहू पड़ै सै? वो ब्याह के ल्याऊं सूं, वो भी बहुत महंगी पड़ै मोल आली तै। माँ, मैं न्यू कहूँ, आजकल न्यू ब्याह के ल्याऊं, वे कोन डटदी, मोल आली डट जाएगी, कदे ऊंच नीच हो जाए किमे। भाई, वा तेरी कमी सै फिर। मेरी कमी के सै, के बेरा हाँसी हाँसी रुपया का चक्कर में जी तो तावली आ जा और पाछे फिर न्यू कह मन्ने तो यो चाहिए, कड़ै तै ल्या के देवांगे। मैं मर जांगी के, मैं उरे सूं, अर दाम हिला दूंगी इस घर में उसने सुथरे ढाल। इबे तो डर गया तू। देख लिए भाई माँ, बाद में फिर मन्ने कहवै, देख। तन्ने के मैं ना कहूँ, बस तेरी सलाह लेऊँ थी, तेरा ब्याह कर दूँ के नहीं, समझ गया? माँ, मैं के नाटूंगा, थारे तै ऊपर होके चालूंगा के, मैं न्यू बताऊं। बस तो, इब तड़के दोनों भाई बराबर के हो जाओगे। मैं तो फिर परसों मर जा, मेरा फिर चिंता कोनी। माँ, तू इसी बात ना करया कर, हर बार मैं मर जाऊं, मर जाऊं, हम क्यां के सहारा लागांगे? अर तेरे बिना तो सै के। बेटा, न्यू के कहा तो मैं मरूं सूं, पर मेरा कहण का मतलब यो सै बेटा, ये दो दौर जिठानी घर में हो जाएंगी, गाम का भी मुंह बंद हो जाएगा। जणा जणा न्यू करी जा सै, वो एक तो लिया आया था, अर इब देखांगे छोटड़ा ने क्यूकर ब्याहवैगी, सिर पर धणी कोनी। तो बेटा, मैं न्यू चाहूं सूं, कोई न कोई गोलियां मोलियां कर करके न, अर अपणा भी आंगण में बहू हांडण लाग जा। माँ, तू गाम क्यां की बात पर ध्यान ना दिया कर। गाम के तो तन्ने बेरा, एक बात की दो बात बणा दे, बाहर को लाया करे। अर गाम आले तो सोचा ए न्यू करे, कड़सी पतंगा लगावां अर कड़सी आग लागे। बेटा, गाम राम तै तो आपां ने के लेणा देणा सै, पर गाम राम में रहवां सां ने, तो सुणनी भी पड़े सै। अर आपां भी सुण के आवां सां, औरां की भी सुणां सां, अपणे ताईं तो लोग कह सै, वा ठीक कहे कहवां सैं, अक भाई क्यां खातर ब्याहे जांगे ये। इब देख तू, मल्लू के 17 किल्ले सैं। हैं? अर उनकै वा बहू फिर भी मोल की ल्याए सैं, देख ले। इतने किल्ले होए पाछे भी मोल की क्यूकर ल्याए सैं? तो उनकै टुक थी बेटा, उनकी कोई दादी दूदी कुएं में पड़ के मरी थी। अर वा देख ले, इब ताईं टुक चालदी आवै थी। किते रिश्तेदारी में बात चालै थी ना, वा बोला कुएं में पड़ी थी उनकै। तो बेटा ये बूढ़ड़ियां की, न्यू कहा करें, बूढ़ड़ियां की इज्जत तो रिश्ते हो ज्या, अर बूढ़ड़ियां की इज्जत तो मलियामेट हो ज्या करे गाम में, नाम ए खत्म कर दिया करें लोग। तो माँ, फिर मैं मेरे यार दोस्तां ने भी कह दूं के फिर? हाँ बेटा, एक बार सुरेश ने कह के पीसे पैसा का करवा के प्रबंध, अर उसने दे के रपिये, अर बहू ने ले आवांगे। ठीक सै फिर, ठाडा प्रोग्राम कर दोगे ना माँ? अरे बेटा, किसे प्रोग्राम सै, 2 लाख रुपये दिया पाछे अपणे पै के बचेगा, के सही सके मांड पे बैठे सां। ठीक सै, पाछे कदे पार्टी कर लिए, किमे छोरा छोरी हो जा जी। और वो यार दोस्त तो मेरे पार्टी मांगे हैं सारे, इतने बड़े बड़े ख्वाब देखण लाग रहे हैं, अमित के ब्याह में नाचांगे, न्यू करांगे, अर ताम सारा सो माँ ए, ए माँ। माँ तो दीदी मंदिर में जा रही है। महारानी। हाँ। हो गया तेरा टाइम उठण का? मैं उठी थी दीदी बखत। आड़ै आ बाहर। देहलिया के सामने रही तू। बखत तो कोड उठी तू। मैं घेर में गई जब तो तेरे खर्राटे बाजे थे। हैं? 5 बजे उठ गई थी, फिर वे न्यू बोले सो जा, इबे काम कोनी करणा, उठ गई। क्यां तै कोनी करणा काम बेबे? म्हारा घर परिवार सै, ठीक सै, जमींदारा करां हम, डांगर राखां हां, थारा तो बेरा कोनी, के सुगल पेड़ा था, की ढाल रहणा सहणा था, माणस थे के ना थे, डांगर थे के ना थे, पर म्हारा घर रसदा बसदा सै, ठीक सै, गाम में जाण पहचाण सै। तो माणस तो म्हारे घर में भी थे, भरा पूरा परिवार है म्हारा घर में। भरा पूरा परिवार सै। बस डांगर ए को रख्या करते ना। हाँ, तो हम राखां सां। अर डांगरां का करण ती भी जाणा पड़े है, उन्हें भी भूख लागे सै। जब पेट भरेगा ना उनका, जब को धार डोकी देवां वे। तो फिर मन्ने बता दियो ना किस तरह काम करना, मैं कर लिया। हाँ, तो बताण खातर उठणा तो पड़ेगा। तू उठेगी 9-9 बजे तो क्यूकर करके आओगी? सब तै पहले मूड़ देगी साफ, समझ में आगी? डांगरां में जाणा पड़े है, छानी सपानी करके, गोबर बुहारी करके ना, धार डोकी काढ के ल्याणी पड़े है, फिर आके ना घर का काम करणा पड़े है। समझ में आई? ठीक सै। अड़ै महारानी बणाण ती कोनी लेके आए तन्ने। कदे तू न्यू सोचती हो, अड़ै देवी बणा के तन्ने राखांगे, तेरी धोक मारांगे तड़के सांझ। तो बता दियो मन्ने कितने बजे उठणा, फिर मैं जल्दी उठ के डांगरां का काम करें। 4 बजे उठ लिए। ठीक। समझ में आई? ठीक है। हाँ, अर कित सै वो अमित? के कहो था, वो सो जा, इबे काम कोन्या। उसने तो भाभी दिखे है, काम क्यों दिखेगा उन्हें? रही नौकरानी एक, आपे कर लेगी आगा, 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 आगे। बहू धोरै क्यों काम करवाओगा? न्यू तो मेरे ते कह के भेजी थी, सारा काम कर लिए करणा है, जो दीदी बताओ ना, वो भी कर लिए। सुत्या पड़ा वो तो, आज किते गया ही कोनी। ते रसोई में के करण लाग रही थी तू? चाय बणा के ले जाऊं थी, ऊपर भी उनती भी दे आऊं। अच्छा, थारा चाय भी पी ले के? क्यां तै हम के किमे न्यारे देश के हां? थारे बरगे तो सां। ये पीसे प्यासे लगी होड़ी सी हो है, के बेरा। के कहो दीदी? कुछ कोनी कहंदी, मैं न्यू कहूं, के बेरा की ढाल का खान पान और सारी जगह न्यारा न्यारा हो जाए ना। एक तड़के उठ के कोई तो दूध पीवे, कोई चाय पीवे, कोई कॉफी पीवे, जा म्हारे पूछूं थी। अच्छा, चाय पियोगे के? मैं बनाऊं? आप बणा लूंगी। तू रहने दे ना, हाथ हूथ ना लाण दे, ठीक? ना, न्यू तो मैं नहा ली। हाँ, तो कोई बात ना, मैं अपनी चाय तो आप बणा लूंगी। मेरे चा चू के रोटी राटी का हाथ लाण की जरूरत ना है। और कौन बहाने, तेरा जेठ हो गया, मेरा देवर हो गया, सासू होगी, इनकी बनाया कर रोटी सब्जी। तो फिर एकली की तो हम न्यारी। हाँ, तो मैं आप बणा लूंगी, दिक्कत ए कोनी, तन्ने हाथ कोनी लाणा, समझ में आगी? और मेरे तै हो सकै ना दूर ए रहा कर उतनी उतनी, बस काम को पूछा कर और काम करा कर आगे आगे। समझ में आ गई? मैं के चिपूं दीदी थारे? चिपण वाली कौन सी बात है? तेरी जबान तो इतनी लंबी लाग रही है, हैं? तेरे घर क्यां नै तू एक तिगड़ी में भेज दी, न्यू भी कोनी होया भाई, छोरी के तिगड़ी तागा भी होया करे, दुरानी जेठानी जो हो, उनका भी लत्ता कपड़ा होया करे, सासू की भी तिगड़ होया करे, टूम होया करे, किमे ल्याई सै? थोड़ा म्हारा ही लवा के ना आगी अड़ै, क्या कड़े ल्यावै थी? गरीब ब्योंत है दीदी म्हारे घर का, ज्यादा। वो तो बेरा सै मन्नै जिसा ब्योंत सै थारा, ठीक सै। गरीब ब्योंत सै, अगले नै देणे पड़ै हैं, जब आज के टाइम में बन्नो आवै है, किसा जमाना आ गया। के? घणी भोली बण के ना दिखावे, के, समझ में आ गई? मैंने को ते सब्जी बनाऊंगी, कौन सी, क्या की बनाऊं? गोभी भी पड़ी, आलू भी, मटर भी। हाँ, तू आलू गोभी बना ले। भी। अच्छा। हाँ, तू बना ले क्यूकर के। बनानी आवै सब्जी तो मन्नै। ना, तू चीर चीर दिए उन्नै, फिर मैं धो लूंगी और मैं आप छोंक लूंगी। समझ में आ गई? चीर दिए सब्जी नै, और प्याज टमाटर मैं आप चीर लूंगी। ठीक। समझ में आ गई? ठीक है। अरे बना ले चाह, और चाह बना के टोपियां धो दिए। ठीक है। आप कॉफी पिया करो। आप पी लूंगी मैं जो पीऊंगी, तू बना के देगी के मन्नै? तो आप थक के आ रहे हो ना, घर का काम करके बात कोनी, तू ना आई थी ना, जब भी मैं थक के भी आया करती और मैं ढूंढ का काम भी करया करती। ठीक सै, मैं थक के आ रही हूँ, चाह बना लूंगी, बनानी होगी तो मन्नै। इब का तो थकण ना दिए तू मन्नै, तू जाया करिए डांगरां में, तू करके आया करिए, फिर मैं थकूंगी कोनी, मैं आराम कर लिया करूंगी। हैं? ठीक सै, आप जाए भी बता दियो, मैं सारा काम कर लूंगी। हाँ, हाँ, मैं बताती रहूंगी, तू करती रहिए। बेरा ना कित तै ल्याए सै, कित तै नी। दीदी, अदरक कोनी पड़ी थी। अदरक भी गेरा करो? हाँ। अच्छा। हाँ। दुकान पर तै मंगा ले फिर। उड़ै होगा, मतलब बोलो ना, लिया होगा। अदरक भी गेरे हैं, बता। शक्ल तै। ओहो, देख, कड़ै पड़्या सै। अरे टिंगर। हाँ। अरे क्यों पड़्या भर तपा में? तो और कित जां इब? कित जां इब? ढूंढ बढ़ाए सै, भीतर पंखा तळै पड़ जा। छोड़ राख्या हूँ ढूंढ में बड़न जोगा। क्यों? के कर दिया ढूंढ में बड़न नै? ल्या के बिठा दी बन्नो। हम तो साला घर नै बड़न के चोर हो गए। बड़ो जदे 10 बै तो खंगारे करो। अरे, तन्नै तो राजी होणा चाहिए, तेरा छोटा भाई का बहू आएगी। माँ, एक बात बताऊं, मन्नै ज्यां तै हाँ कर दी थी, अक काल नै लोग दुनिया नू ना कहवै, अक बाप तो सै कोनी सर पै, भाई जाणबूझ के ब्याह कोनी करण ला रहा। अर देख ले तेरी बन्नो का हाल, घर का धंधा भी कोनी फूक्या जांदा। बेटा, ये तेरी बहू आ पाछै, इस आली बहू आ पाछै, तेरली बहू नै भी काम करणा छोड़ दिया। घेर का सारा निपटा के आई है, अगली 4 बजे उठै। इब नई नई आई सै, सारा काम का बेड़ा लगा दूंगी मैं आड़ै कड़ै के, आगी समझ में? तू लगाओगी ना, इतने मटियामेट हो लेगा, लाए जाइए फिर क्या लाओगी? किमे कोनी बिजली पड़े, तू लुगाई आले काम में घाट ध्यान दिया कर। क्यों ना ध्यान दूं, अपने घर में बनवासी बना के खड़ा कर राख्या हूँ। 2 दिन हो गए, आड़े पड़े रहना पड़े है, अर के उड़े पोली में सो जाऊं हूँ। तो के तो पोली में सो जा, अर ना उड़े घेर में चल्या जा कर। हाँ, घेर में लगवा राखे तन्नै एयर कंडीशनर 3 टन आले, सो जा उड़े जाके। के हो सै? मीटर पाड़ के ले गए थे, भर के आई उसकी दोबारा फीस। एक्शन। मीटर पाड़ के ले गए थे, जब पीसे भरण गया, जब तो नू बोली ना, माफ हो जाएंगे बेटा। बेटा, किक्कर सै बढ़िये, अर खूब भार्या सै, अर बढ़िया छाया सै। एक काम कर नै, टिब्बे में घलवा दे मेरी खाट, कती गाम तै पैंडा छूट जाएगा। हाँ बेटा, तू लड़न का मूड में बैठा सै के, मैं दो घड़ी बतलाण आई थी। माँ, तू तो आगी बतलाण नै, पर मेरा हाल कोन्या दिखण लाग रहा। मेरा है ना इतना जी दुखी पा रहा है, पूछे ना। अरे एक पंखा ला और लिया, उस पोली में लगा ले। धेला बच रहा है को घर में, हैं? लोगां पे ठा ठा के गुण चुण बिण के नै 2 लाख रुपये पुई करी थी, मखा किते न किते आगे जा काम आ जाएंगे। एक तो आ सुसरी मेरे बन्नो इसी आ रही, एक ऊपर तै तन्नै यो छापा कर दिया, मैं तो कह जोगा कोन्या छोड़ राख्या। बेटा, घर में बेटे होंगे ना तो ब्याणे भी पड़्या करें सैं। ब्याणे पड़्या करें ना, तो बड़ा अपना हिसाब किताब भी देखना पड़्या करे। जिसा मेरा गोदनामा में करवा ल्याई थी, इसका भी करवा के तो गोद में ल्याई है, पर मेरे में इतना खर्चा ना लाग्या था। अरे बेटा, सब किमे देखां सैं आजकल, आगी समझ में? तेरा हो गया था उस टाइम पर, धूल में लठ लाग गया था। अरे इसका हो कोनी, अर यो रंडा रह जा रे। बूढ़ा हो गया यो, 23 साल का सारा होया है, रंडा रह जा रे। लोगां के 30-30 साल की उम्र तै ही ब्याह हुए हैं, अर इबे तो पढ़ा था। तै इब्बे चाड़ बीच बीच की बात करण लाग रहा सै, जब तड़कै मर गई तो इस छोरे नै तो तू डांगरां पाली राख रे। तो और के करूँगा, किते न किते तो ये पैसे पूरे करूँगा। हाँ, इब तो करेगा, इब तो कमाओ दोनों धमड़ धमड़, अर तार दो इन पीसां नै। लुगाई धोरै तै कोन्या लिकड़दा अगला। अरे दो चार महीना 20 दिन के चोचले होया करै, पाछै सागी सारे काम हमने तो कोन्या करे, म्हारा के ब्याह कोन्या होया था, साला तीसरे दिन फैक्ट्री में जाण लग गया था। तो काम तो वो भी कर लेगा। कर लिया काम, दिखै है, पूत के पां पालणे दिख जाया करै, बन्नो आगी बस, जब तो ना, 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 मैं कोन्या कराऊं। अरे इब लिकड़ के कोन देंदा, जी तो इसा करै, घेटी में गूंठा दे दूं। बाळक सै, मैं समझा दूंगी, तू घणा खाऊ पाड़ू ना राख्या कर। बाळक सै, ब्याहणा जरूरी था, जब तो तू भी कोन्या डटी, ले दोनों छोरे नै बराबर कर दूं, मेरा जीवन सफल। कौन सी माँ सै जो अपणे बाळकां नै रांडे राखेगी? तो मैं कौन सा रांडा राखण की कहूं था? उम्र सर होया करै ब्याह। इब ये नादानी में ब्याह करोड़ा, बिना काम धंधा लागे ब्याह करोड़ा, सेध देगा तन्नै आगे जाके ना। तेरा तो न्यूए ना बेरा तू किस बळ रोवै सै। या बात मेरे भीतरले नै बेरा है, अक मैं किस बळ रोण लाग रहा हूँ। दुखी करके धर दिया दो ही दिन में। भाई, मन्नै तो उस बहू में कोई सी कमी ना लागी, अक जिसतै तू तंग आ गया। नू कह है, अक के कमी है? ये छोटी बात सै के? अक 2 लाख रुपये दे के बन्नो ल्याए, अर क्यां कर्म की कोन्या, ना उन्नै काम करण का बेरा, ना किसे तै बोलण का बेरा। अर सब तै बड्डी बात, नू सोची थी, अक नौकरी लाग गया बाद बढ़िया धूम धड़ाके तै ब्याह करूंगा, जो रंग चाह मैं मेरे ब्याह में पूरे नहीं कर पाया, अमित कम करूंगा, पर तन्नै तो जमा नाश मार दिया माँ मेरा। वा कित्ते किताब ना पढ़े, ये पढ़ लेगा अमित। पढ़णिया बाळक हो ना, तो खूब पढ़ ले। हाँ, मेरे सिर पे बोझ धर दो तम सारा। पहले उन्नै एक नै पाल्या करता, इब दो दो नै पालूं। अरे तेरे सिर पे क्यां का बोझ हो गया? तो तेरी 3000 पुल्ली में घर चालै के? तो बिजली पड़ेगी के? वा भी रोटी खाई जागी। खाई जागी, कल्ला रोटी रोटी खर्चा है। काल नू कह भाई 2000 दे दे, 3000 दे दे। एक काम करूं, मैं मेरी लुगाई नै और कह दूं किते आंगनबाड़ी में लाग जाएगी, खर्चा चाल ले जाता घर का। तो फिर के बुरी बात है? घणी ए लुगाई काम करै सै। मैं ना कराऊं, अर सीधी बात सै, अपणे लाल नै समझा दिए, खुद भी काम करेगा अर अपणी लुगाई नै भी कह काम करेगा। मेरे ऊपर तो ना पड़ रही। लुगाई नै कोनी फौज में लगाओ, वो आगी समझ घर का तो पूछेगी। हाँ, तो घर का कर लेगी। हाँ। तन्नै कासण मांजणे ना, तन्नै लत्ते धोणे ना, बुहारी काढणी ना, तेरे घर का काम की लाग रही। तो मन्नै तो तेरी लुगाई नै बचाओ सै। क्यों ना बचाऊं? मन्नै तो इब नू दिखण लाग गया नै, आगे जाके नै मेरा वो है साथ देगी, कोई ना दे और। यो काम मेरा सै, दोनों दौर जिठानियां नै समझा बुझा के घर का काम का मैं आप लगा दूंगी और वो आप कर लेंगे। आगी समझ में? बराबर का बांट दिए तो माँ। अरे बांट दूंगी रे, एक आधा फालतू कर लेगी तो कोई सी के मरा सै। हाँ, कर लेगी वा छोटनी, मेरी नै बतेरे साल होगी सेवा करदी। मेरी शर्म भी ना आंदी माँ का गल्ला। तो शर्म माँ थमनै कोनी आई, तन्नै नू कोनी सोची, उम्र क्या हुई है उसकी, प्रथा करण लाग रही। पहले काम धंधा लागण दे, और नहीं अपणा किमे काम सिखा दे यार। एक दो रोटी फालतू होगी के तन्नै, एक माणस बध्या सै। बात दो रोटियां ही कोनी, बात तो और भी घणी है। खर्चे ऊपर तले पड़ेंगे तेरे पे, जब पूछूं। हाँ भाई, तो ऊंचा कूद ले चाहे नीचा कूद ले, बहू गई आ ना, न्याल होगी माँ तो। ओहो, देख, इन पेड़ां की भी साफ सफाई कोन कर राखी है, नरा घास हो रहा है। अरे भाई अमित। ओहो, अंकुश, ठीक सै भाई? हाँ, के करण लाग रहा? अरे ये पौध्यां में देखिए भाई, नरा घास हो रहा है। मैं नू सोचूं था, कै तो इन्हें स्प्रे मार दूं, और पाणी घाले भी घणा दिन हो गया, सूख गए। हाँ, ले, नू तो या बात तो सही कह है, खराब हो गए सारे वो बगीचा। बगीचा तो भाई करूंगा, इनका ध्यान रखणा पड़ेगा। तू बता, के कर रहा आजकल? बस कुछ नहीं भाई, हांड रहे, हांडण आए थे, मैं शाम का टेम हो गया, ले बाहर हांड आवां। अच्छा, और पढ़ाई पढ़ुई किसी चाल रही है? पढ़ाई जमा बढ़िया चाल रही है भाई। देख भाई, मन्नै तो पढ़ाई छोड़ दे दी, तू तो अपणा कम तै कम पढ़ी है। अरे पढ़ाई तो छोड़ दी, मन्नै एक नई खबर सुणी है। के सुण ली भाई तन्नै? कि तन्नै ब्याह कर लिया? अरे भाई, ब्याह आली तो पूछे ही ना। इसी के तोड़ थी फिर? भाई, मजबूरी थी मेरी, अगले नै तावळ मचा दी, फिर करणा पड़ गया। अच्छा, फिर यार दोस्त बुलाणे जरूरी कोन समझे के? अरे भाई, कहण तो लाग रहा हूँ, मजबूरी थी ना, मैं के थमनै बुला के राजी कोन था। मेरा मन में और चाह था, मां या सारे यार दोस्त आवें और सुथरी ढाळ ब्याह में जावें। अच्छा, फिर पार्टी सार्टी? अरे पार्टी सार्टी की क्यों टेंशन ले रहा है? बता तन्नै के खाणा है? Our new कहा करै, जिंदे जागते रहांगे ना, तो पार्टी तो न्यू ए दे देंगे, पार्टी की टेंशन ना लेओ भाई तू। ना भाई, टेम पे तो याद ए नहीं करे, इब पाछै के फायदा काहे का? अरे यार, के समझाऊं तन्नै, अगला का ब्योंत कम था। अरे ब्योंत रहण दे, झूठ बोलै, न्यू ए ना कह दे तन्नै थारे पीसे बचाणे थे। अरे म्हारे पीसे कोन बचाणे थे, अगला का ब्योंत कम था। अरे कम खर्चा कर लिया रे भाई जी। अरे कर दूंगा तो आगे बाळक चीळक भी होंगे यार, घणे मौके होया करें पार्टी पुर्टियां के तो। टेम आऊगा जी, दे दूंगा, तू माड़ा मन ना करे भाई। अरे ना, माड़ा मन करण वाली बात कोनी थी, फिर भी एक तो ब्याह में एक तो न्यारा चाव है, छोरा का फिर न्यारा चाव है। टेंशन ना ले, तेरे सारे चा पुगा दूंगा। तन्ने कौन सी, मन्ने बेरा है, तेरा पीण नै जी करे है। अरे ना, वा बात कोनी। हाँ। ये बात पीण पाण की तो ले। करा दूंगा तेरी पार्टी, टेंशन ना ले। तू सुणा दे, बस। कॉलेज कॉलेज में के चल रहा है आजकल? कॉलेज में किम्मे कोनी चल रहा भाई, चल जहाँ रहा जहाँ। पढ़ लिया कर भाई, हैं? अरे किम्मे कोनी धरया इन कामां में, मैं भी तेरे की ढाल न्यू हांड्या करदा, अर आज बेरा लागे है, काश उस टाइम पढ़ लेंदा तो भाई, मैं भी किते ढंग की जगह पर नौकरी लाग जांदा, अर आज सुणनी कोनी पड़दी घरां। के पढ़ लिया रे, खेती का भी है भाई। अरे खेती में के कमाई है, हाड मिलणे होया करे खेती में तो, न्यू लगा ले आजकल। अर किमे तो म्हारे तो किल्ले ती ना, उन में के तो और के कोनी होंदा। आजकल न्यू कहा करे, खेती में लास्ट में सब कुछ जोड़े ने, बीज बीज के भी पूरे मुश्किल तो हो हैं यार, मेहनत रह जाए वा अलग भाई। वा बात आप ही समझ लिया, घर के तो कोन समझदे, न्यू कहा सारे काम करेगा जब ये तो आगे बढ़ेगा। तो भाई बढ़ना तो पड़ेगा। देख न्यू कहा करे भाई, आदमी होया करे काम का प्यारा, चाम का प्यारा कोनी होया करे। काम तो करना ही पड़ेगा भाई, कड़े चाल, काम बिना किमी कोनी, काम आदमी का कर्म हो है भाई। ले या तो कदे तो कहावत है भाई, फिर इब मखा ले किमे गाले गाले कॉलेज चाली जागा और गाले गाले खेती कर लिया। देख भाई, मैं तो न्यू कहूंगा, अगर पढ़े है ना तो मन लागी पढ़िए भाई, घर क्यां का भी नाम रोशन हो और हम भी न्यू कहां, देख मेरा दोस्त था रे वो आज नौकरी लग गया। ले या बात तो सही है। फिर इब तू सुणा, तू के कर रहा है? मैं तो किम्मे कोन कर रहा भाई, यो खेती आला संभालण लाग रहा है। अरे मैं तो न्यू सोचूं, सरकारी नौकरी के तो मैं फार्म भरने लाग रहा हूँ। सरकारी का तो तन्ने बेरा है, किस्मत में होगी जद लागांगे। किते प्राइवेट कंपनी में देख ल्यूं, किमे खर्चा पाणी जोगे तो आ जाएंगे। और कद लग मैं मेरा भाई भाभी का सिर पर ऊपर बोझ बन के रहूंगा भाई। ना, तेरी भी बात सही है भाई। हाँ। उनका तो दम पर कद लग खा लेगा, तो इब तो भाभी भी आ गई। हाँ तो भाई आ गई, वा भी, उसके भी तो शौक होंगे, उसके भी तो शौक पुगाने पड़ेंगे भाई। खाण पीण नै नहीं दूंगा तो न्यू कह देंगे, देख ले तो आया और आज किमे खाण पीण नै मांगे है, जिद पुगाया कोन जांदी। इस तै अच्छी तो ल्यांदा ए ना। और सारे ढाल तै उलाहने मिलेंगे, तन्ने ही संभालना पड़ेगा घर। कोई ना भाई, संभालना पड़ेगा। और किमे तन्ने बेरा, मेरा बाबू तो है ही कोन, बाबू बिना तो तन्ने बेरा भाई। नहीं, या बात तो ले भाई, समझा, हाँ ले। मैं तो तन्ने कहूँ भाई, अपने सुथरी ढाल। न्यू बता, ताई के करया करे भाई वे? ताई किम्मे कोनी करदी भाई, बस घर आए रहो है। और बेबे? बेबे पढ़े है। बेबे पढ़े है? कौन सी क्लास में होगी? वा 12वीं करी है। ठीक सै भाई, मैं तो न्यू कहूँ बेबे नै सुथरी ढाल पढ़ाइयो। ना, उसके ऊपर पूरा ध्यान दिया जाएगा। न्यू कह दे बेबे, भले काम ना करया कर, काम माँ कर लेगी। न्यू थोड़ा मोटा तो काम चाल ही जाया करे, थोड़ा मोटा काम करवा दे बस। और पढ़ाई पे पूरा फोकस राख बेबे। हाँ, ले पढ़ाई पर तो पूरा मैं तो न्यू कहूँ भाई, तम दोनों भाण भाई लाग जाओगे ना, ताई का भी छाती चौड़ी हो जाएगी गर्व तै। वा तो ही भाई, बस मेहनत चाल रही है, वा तो भगवान का हाथ में है लेना देना तो। चल तो भाई चल, आजा, तन्ने ठंडा तो प्या दूं, न्यू कहेगा देख खड़ा कर रख्या हूँ गर्मी में, ठंडा भी कोन प्याया। चल जगन आली। देख ले, वो तो न्यू कह जाए के काम में बरकत सै। एक जोटा होगा जब कही थी वो पपीता ल्या के दे दे, इब ते नहीं दिया, लिया ये। हाय। तो उसका हाथ का पपीता खा लेगी? वो तो तू उसने देखी राजी कोन्या, उसके हाथां में मैल पड़या सै, वा काली सै, उसका सुथरे ढाल नहावै कोनी, धोवै कोनी। हाँ तो फिर ठा के ल्या ल्या के न देगी, बस मन्ने काट के तो मन्ने इधर रखा फ्रिज में। तेरे सुणने की आदत सै, है क्यों गेल दबाया करे इसकी? दूध उबालूं थी, मैं सोची कदे वो ना निकल जाए, जा दे। क्यों गया माँ? के मना बेटी, तू मेरे खातर से ना थोड़ी सी चाय बना दिए और माड़ी कम मीठा की बनाइए। देख बेबे रीना, बात सुन ले, दौर जिठानी सो, अर दोनों बाहण कति प्यार तै अर सुथरे ढाल तो बराबरी तो कोनी म्हारी किमे, देरानी जिठानी सां। माँ, तो प्यार तै सुथरी तरियां रहां। बराबरी तो बेटी एक माँ का पैदा हो सो उनकी भी ना होंदी, वो भी न्यारे न्यारे ढाल की पाज्या सै। तो एक पेट तै तो जामी होड़े सैं, एक गाम गुआंढ की तो हो जा सैं, लोह धोरै की तो हो जा है, इसका बेरा ए कोनी, कड़े तै आ रही सै, कड़े तै ना आ रही सै। ये तो फिर तेरे तो आगा काम करे सै नौकर की ढाल, तन्ने तो हाँ, तो बस यो ही करना है इसने, इस तै आगे कोई इसने वो दर्जा ना मिले इस घर में, समझ में आ गई। ओट ली इस घर में या इस खातर बहुत बड़ी बात होनी चाहिए। माँ, के बात हो गया? मैं एक पेट के ना दो, न्यू तो माँ, बेबे हाँ। ए, बाण बुण को ना, समझ में आ गई? कड़े राजा भोज अर कड़े गंगू तेली, बनेगी या मेरी बेबे। तो माँ, मन्ने तो न्यू सुनी थी, जिठान बड्डी बाहण होवे ना। बेटी होया तो करे सै, फिर बेरा नी इसका मन में के चाल रहा सै। कौन खातर होया करे, जिनका घर कुणबा बराबर का हो, ठीक सै? तो फिर अपना घर कुणबा बराबर का है? तेरा घर कुणबा क्या मेरे घर कुणबे का बराबर का सै? आपका मैं माँ बाप है, मेरे भी माँ बाप, आपके भाई भी मेरे। देखिए, देख जबान लड़ाने की, देख। तो या ठीक कह सै। सूधी छिपकली आ। सूधी छिपकली के, तन्ने अनाथ समझ ली के या? तो फिर नू बता दे, अमित के कती क्यों फोड़ दिए तमने? इसे जोगा था के वो? ये तो के कमी सै, पतली पतली लटाड़ सी रही, सुथरी रही, और बता के होया? मतलब तू मन्ने मोटी कहवै है? मोटी तो हो ही रही सै, और इब इस बहू का आया पाछे होगी। क्यों, सारा दिन तन्ने तो खाण का अर नहाण का यो ए काम सै, घर का काम का हाथ लांदी कोनी। के कहे माँ, काम ना करती मैं? इससे तो घणा काम इब भी करूँ मैं। अरे एक बात बता, या तो इब आई सै, और मैं 4 साल पहले की आ रही, फर्ज तो इसका बना है सारा काम करण का, फिर भी आगे आगे लागी रहूं। माँ, मेरे होंदे बेबे काम क्यों करेगी? या मेरे तै बड्डी सै अर मैं इसतै छोटी सूं, तो काम करण का हक तो मेरा ही है। देख ले रीना, तू तो इसतै नफरत करे सै, अर या तेरी कितनी इज्जत करे सै, मेरी बड्डी बेबे। हाँ, तो इस घर में रहना कोनी इसने, इज्जत ना करेगी तो और के करेगी या? किसने कोनी रहना भाभी? तेरी बन्नो ने। क्यों, हम तो उरे रहवांगे भाभी, हम कित जावांगे? हाँ, तो माँ नू कहे, देख इज्जत करे तेरी या, बड्डी हो तो इज्जत तो करेगी। फिर इज्जत। बेबे नफरत कोनी करती, प्यार घणा करे है, मेरे ते समझाए। मैं ना करती इतना अभी, समझ में आई? प्यार घणा करे है। भाभी, न्यू क्यूकर बोलण लाग रही है? ठीक बोलण लाग रही हूँ, मन्ने आज मैं फूटी आँख नहीं सुहांदी। और 24 घंटे ना इतनी मीठी बिजली बनी रहेगी, और माँ का कुछ ज्यादा ही बणकन दिखावे या। बणदी कोनी या, मन्ने दिखण लाग रही सै। सवेरे तेरे तै पहले तो या उठे सै और सारे घर का काम दाब ले सै, तै करे के सै? मन्ने सिखाए हुए लखण है मन्ने। तो बड़े ठीक सै, 9-9 बजे उठा करदी। तो बहुत अच्छी बात सै। बड़ी जिठानी काढ़ी कारवाई लकड़ी आराम पर, बहुत अच्छी बात सै। काम सिखा, प्यार तै बोल। पहले तो इतनी तेज ना बोल्या करती माँ तू, तन्ने मैं दिख्या करती, रीना रीना हुई रहा करती। इब या है अच्छी, या है काम करण आली। भाभी, पहले तो तू भी ना बोल्या करती न्यू। अरे इब इसके आंदे तू भी बोलण लागी। हाँ, तो या आ ना रही थी ना पहले, जद ना बोल्या करती, इब या आगी ना। अर किसी आ रही हो, तमने ही बेरा होगा। इसी के सही तो ढंग सर के कुणबे की ल्यावे, कोई जोट की ल्यावे, बराबर के खानदान की ल्यावे रे, ल्या के बिठा दिया कबाड़े। भाभी, आजकल खानदान कोनी देख्या जाया करे, संस्कार देखे जाया करे, बोलण का लहजा देख्या जाया करे। इसके घणे संस्कार होंगे, बताइए कितने बड़े संस्कार सै। हे रीना, बेबे तन्ने तो हद कर दी, ये तू मुंह पै इसी इसी कहण लाग रही सै, ये कम तै कम न्यू सोच ले, मेरी छोटी दुरानी सै। तू सोच ली, मैं तो सोचदी, मैं तो नू बता, और मैं इससे ना बोलूंगी, इसकी पोई होड़ रोटी ना खाऊंगी, इसके धोए होड़ लत्ते ना पहरूंगी, तो के हर्जा हो जाएगा, के हर्जाना हो जाएगा? वो तो दिखण लाग रहा है, तू तेरे तेरे चार टीकड़े सेकै सै। सेकूं ना तो अपना बोझ तो नहीं गेर रखा होगा काम का। थारा तो करेगी, थारी तो लाडली बहू सै। या तेरा भी करण तै कोनी करवांदी मैं तो, को हाथ लगाऊं ना इसके। तै तो हाथ कोन लगवावै, तो दिखे सै, तेरी तो दिखण लाग रही है मेरे तेरे, तू एकली बैठी बैठी खाण लाग रही सै, न्यू कोन कह ले बेबे, चार फाड़ी तू भी खा ले। मंगवा लेगी अपने खसम पे, तू ल्या के दे दे अपनी बहू ने, मैं तो कोन देंदी। ये मैं तो दोनों ने ल्या दूं, तो मुंह मत तो काढो एक बार। मैं तो अपने लोग पे मंगवा राखी है, मैं तो ना दूं। वो लोग भी मेरा है बेटा सै। तू मंगवा ले अपने बेटा पे फिर। हाँ। हाँ, मैं ले। चुप हो जा, मेरी सासू मन्ने लाग रही कहण, चाल जा अड़े तै। भाभी, देख बेटी, यू तेरा मेरा करी जा है। वा थारे तै छोटी है, कम तै कम तमने तो समझ। हाँ, तो फिर आंदे की साथ हक जमाओगी, वा सारे सौदा पे। तो आस्ते आस्ते तो सीखेगी। एक तो तम प्यार तै बैठ के उसने समझाओ, सूधी छिपकली सै, सूधी छिपकली। Our new कहा ना, सूधी छिपकली ना मच्छर घणे खाया करे, वो काम करे या तेरी बन्नो। किमे कोन करदी भाभी, या तेरा मन में बहम सै। हाँ, मंत्र मार दिए होंगे, तम ले लियो मुट्ठी में, मैं ना हूँ। मुट्ठी में क्या मच्छर सां, अक हमने वा मुट्ठी में ले लेगी। तो मैं बड़ी ही समझदारी तै काम मन्ने कोना लेना, मैं समझदार सूं ए कोनी, मेरे तै मत कहा करो उसने लेकर किम्मे भी। सही में भाभी, तू पहले वाली भाभी रही कोनी, जमा बदल दी आ। तू भी पहले वाला देवर ना रह रहा, बहू का पाछे बहू का गुलाम हो रहा है। एक भी खोला ढंग की कोन बांध रहा, सारी कबाड़ बांध रहा, फिर न्यू कहा, ताऊ भैंस बढ़िया ल्याऊं, देख लिए। काका, के बड़ांदा हो? अरे सुंदर का भैंस देखूं था, तेरी बुआ का, बेरा रहा था। हाँ। अक भाई एक भैंस देख के दे। फिर के रहा? के दे, सारी को बाखड़ी बांध रहा सै, एक बार ताजा सै, वो की ओड़ी दी उसा काणी पड़ी है, और उसके रुपये मांगे 2 लाख यो। उसके? न्यू कहा दूध 24 किलो सै, बता। हाँ, बस है 24 किलो। हमने सारा बेरा, हमारा तो पड़ोस का सै। अच्छा। 24। तू न्यू बता ना, थारा बहू किसी का ही, के ढंग से के मैं इज्जत इज्जत करे सै के ना? तो शुरू शुरू में तो कोना हिसाब किताब सा समझ में आया था मेरे भी, पर इब जो जो दिन ढलते जा है, बड़ा ठीक सा लागे है, सही काम करवा दिया तने। सही काम करवा दिया। हाँ। देखया, तेरा ताऊ तो इसे काम करवाया करे। पर ताऊ कई चीज इसी है कि थार बड़नी बोड़िया ना पसंद सी कोन्या। अच्छा। हाँ। ऐसा क्या हो गया भाई? एक तो सवेरे लेट उठना और वह बात आलक सै। सहज सहज पड़ जाएगी बाण। तो बाण आली तो या है, मैं तो न्यू कहूँ था, 2 लाख किमे घणे हैं ना, इतनी सुथरी। मन्ने तो उस दिन पाछा आज मिला, तू नहीं उसे दिन उलाहना दूं मैं तन्ने। अच्छा रे। अमित ने देखे सै किते? अरे अमित के बरोबर की हाइट की सै, इतनी लंबी बहू मिले कोन्या टोहे भी। लंबी ना ताऊ हमने तारां के लटकाणी सै। ले, न्यू कह सै ताऊ हमने तारां के लटकाणी सै। ओडड़ पाऊं गुटके, खरण्या भी खराब कर दिया। खरणा देख ले, ताऊ। चालदे पर धरती दिखत रहे पर। तेरा बाबू था लंबा ठाडा। हाँ, एक आधा होया ही करे। तेरी माँ पे गया तू, तेरी माँ ने देख ले गुटको सी सै। ताऊ, और मैं एक चीज और न्यू कहूँ था, भूल गया, मैं तेरे धोरे आऊँ था घर ने, आड़े मिल गया। और भी करवाणा सै के? अबे, और मेरा करा होगा? अरे कोई तेरा मामा, फूफी? रिश्ते की कोनी। तो? मैं खेत आली कहूँ था, तो थारले खेत ठेके ने दे होगे? ठेके ने हमने दे दिए। किस तै? उस तै दे दिए, रामभोल आला संदीप तै। ताऊ, हमने दे दे यार। वो अमित इसा ए तो पढ़े है, मैं भी सोचूं था भाई। फैक्ट्री छोड़ दूं। ये तो हमने किल्ले दे के बंझड़ करवाने थे। क्यों ताऊ, सीख जाएं हम भी आराम आराम तै। एक बात बताऊं, वो संदीप तो घर का बैंत ले रहा, अपना ट्रैक्टर ले रहा है, सुथरा बाहवैगा, किल्लां ने समारी रखेगा। जिस दिन खेती करण लागांगे ना, किल्ले समरे पावेंगे। तो तू किसी और के दुआ दे, कोन्या फैक्ट्री में किमे भी कोन्या बचता, कम तै कम घर का अनाज तो हो जाएगा, ठेके के दिए जाएंगे ऊपर तै घर का अनाज। और किसे के? हाँ। नहीं बता, फिर ताऊ हांडेगा तो ताऊ की हांड तो सळी करेगा। अब तू तो कमीशन में मर गया, माँ की ऊपर। भाई देख, 2 रुपये ना बचें नी, इसा धंधा ताऊ ना करया करता। ठीक। मेरी बात सुन ताऊ, किसानां पे के कमावैगा? कोए बालक किसानी कान बढ़े तो तेरे बरगे कमीशन खोर कोन्या बढ़ण दे। भाई, ताऊ भी किसान है, ताऊ सरकारी नौकरी लाग रहा है, आकाशपी लाग रहा है ताऊ। दिखा है ताऊ, मन्ने तो आज ताईं तू कसी ठाए नहीं देख्या। ये भी इसका रिश्ता करा दिया, 20,000 उड़ै तै खा लिए, एक गुट्ठी उड़ै तै खा ली, एक उड़ै तै खा ली। ओ भाई, एक बात बता, ताऊ के करे किल्ल्यां का करके? छोरे हैं दोनों अपणा कामयाब हो रहे सैं, बाहर रहे सैं, ताऊ तो कोए किल्ल्यां का लठा लठ। फिर तो कोए काम भलाई में कर लिया करे, ले रईस आदमी, अब काम कर दूं, भला हो जाएगा। भले करे सै ना, जिद्दा दोनों छोरे अपणा कामयाब सैं, अपणा खुद का धंधा करे बैठे शहर में। हाँ। समझा? म्हारा तो ताऊ तन्ने करया नहीं, अब बन्नो ले आया था, बस ठीक सही काम चल रहा है, काम कर ले घर का, न्यू सोच कर राख रहे हैं, अब घर की नौकरानी है। ले भाई, किसी का भला करवाणा ही नहीं चाहिए, और गाम में तो कती नहीं, बाहर गाम का करवा दे, किसी का रिश्ता गुण गावे, गाम का तो एक भी रिश्ता करवा दे, वो ही नहीं उलाहने देगा, चाहे कितना भला कर दे। ताऊ उलाहने कोन्या देंदा, वही बात कहूँ हूँ मैं तो तन्ने, मन्ने जो बात सै, जो गुण सै, वो गुण बता दिया मन्ने तेरे तै। ओ भाई, कदे नहीं सोचे, ताऊ कोई घर कानी आवैगा, चा की कोपड़ी प्याणी पड़ेगी, मतलब वो टाल कर दूंगा। घर कान तो, थारे का जांदा ही कोनी। घर कान तो तू चाहिए चाल। ना, ना, क्यां ने जांगा? तेरा जवाब भी इसा दे दिया, घर ने तो आण जोगा छोड़्या ही कोनी। क्यों, मन्ने इसा के ताऊ तेरा पुंजड़ पाड़ लिया? कह दी रे, ताऊ 2 लाख रुपये तो किमे घणे ले लिए। तो सही है, कहूँ ताऊ बालक देखे घणे यो तो तू कह सै, जांगा जित तेरी माँ 70 बाणी बोलेगी, वा तो कहीं कर्म की कोनी। ताऊ मेरी माँ के बारे में किमे ना कह दिए, देख लिहाज कर रहा हूँ। तेरी माँ ने कानी देख के रिश्ता ना करवाया, तेरा बाबू कानी देख के रिश्ता करवाया। माँ ये चलो, म्हारा यार ही था, वो आज इस दुनिया में कोनी, करवा दिया, एक फर्ज तो पूरा हो। मेरा बाबू और तो ताऊ तेरे बरगे पंजे कोन्या लागण दे रे। ठीक सै भाई। ये मन्ने न्यू बता दे कि किल्टे करवावै, कोन्या करवावै। अर नहीं तो एक छोरे ने किते लगवा दे, 10-12 हजार की इन्हें मिल जाए। मेरे लिए फैक्ट्री में तो कोन्या, इस पर रुई का काम है रहा। खर्चा तो तू अठन्नी कर कर राजी कोन्या, अर किल्ले ताऊ तन्ने गाम के दवा दे। इसे के तू बता, मन्ने किल्ले छोड़ चल, उन्हें नौकरी तो लगवा दे किते। ना, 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 देख, बात सुन ले, भेज सकूं मैं मेरा छोरा धोरै, उड़ै तनखा 8,000 रुपये है। तो 8,000 में क्यों होगा? इतनी दूर बता, परदेस में पड़्या रहेगा। तो भाई, सहज सहज बढ़ेंगे। आज जान दिया था हमने 50,000 दे, उड़ै तम नौकरी करोगे। की कोन्या कहना मैं तन्ने, न्यू लगा ले, कम तै कम 12-13 हजार रुपये घर की घर में मिल जा, घर ने भी सुख हो जा। रहण दे, मैं तो न्यू कहूँ, म्हारे और किसे ने रख लेंगे तो बढ़िया सै। उड़ै के लोकल आदमी 6-6 हजार रुपये में काम करे हैं, थारे ने 8 तो दबा दूंगा, हैं? और फिर ले जाऊंगा, फिर यो उलाहना दोगे, अक म्हारे ने रोटी कोनी मिलती, म्हारे ने न्यू कोनी मिलती। ताऊ जो चीज ना होगी, वा तो कही जागी। ठीक सै तो भाई, थारे लगवा ली किते लेफ्टिनेंट लगवा उड़ै। ठीक सै, ताऊ के बस की बात कोनी, आप करो थारा। सुसरे। बूढ़े धोरै 2 रुपये तो के होगे? नाड़े कोन्या मुड़दी क्या ये चीज ने लेकिन इसकी तो। लो, पानी मंगाओ थे। पानी ले आई। मैं न्यू कहूँ थी आपने। हाँ, बोल। क्यों फालतू बोलण लाग रहे थे नीचे? बड़े बात करे थे ना जद, तो बीच में बोलना जरूरी कोनी होंदा छोट्यां ने। बड़े बात, अगर बड़े गलत बोलण लाग रहे तो छोटे उन्हें रोक भी सके हैं, बता भी तो सके हैं ना। तो बड़े गलत कौन सा बोले थे? मन्ने तो कौन सी गलत कोन बोलदी दिखी। गलत बोलण लाग रही थी भाभी। और के गलत कोन कहवै थी, तेरे बारे में बोलण लाग रही थी यार। मैं तेरे बारे में सुणूंगा के? तू मेरे ब्याही आ री है, मेरा सारा फर्ज तेरे खातर मेरा ही बणै है कि भाई तेरे तै कौन गलत कहण लाग रहा है, कौन सही कहण लाग रहा है, सारी चीजां का ध्यान मन्नै ही राखणा है। तो इस बात का मन्नै बेरा, मैं थारे ब्याही आ री हूँ। फिर नू तो देख लिया करो, बड्डे हैं वे आप तै। बड्डे तो हैं, बड्डे की इज्जत तब तक करनी चाहिए जब तक आगले करें हैं, ठीक सै। तो आगले करण लाग रहे रे, के बात होगी, दो बात कह दी तो सुन ली ना मन्नै, मैं ही कोन बोली जद बीच में। हाँ, सुनी जाइए, तू अक्सर बोलिए ना, अगर आज नहीं बोले तो आगे भी कोन बोलण देंगे। तो इतना तो किमे कहंदी भी कोन दीदी मन्नै, ठीक सै। और ध्यान बहुत राखै हैं, आगे आगे सारा काम करवाए जागी, इब नू कर ले, इब नू कर ले। तू तो बताया करे, दीदी लागी रह, हर बात ने के कहवै है? के कहवै है? के कहवै है? रहण दे, मन्नै सुणी थी, कहण तो लाग रही थी, मेरा नाम ना लिया कर, मन्नै दीदी ना कहा कर। ओहो, एक आधी बर गुस्सा में आ जा, जिस तरह मैं काम बढ़िया ना करूँ ना, जद गुस्सा में आ जा, जद सुणावै मेरे ती, बाकी कोनी सुणांदी। इब तो तू सारा काम करे है, इब क्यां तै कोन बोलती तेरे गेल राजी, न्यू बताइए। मेरे पे वो एक गिलासी दूध खिंड गया था नीचे, जद छो मारी थी माँ की। रहण दे, एक गिलासी दूध तै के हुआ है, गलती इंसान तै हुआ है। अगर एक तो आराम तै बैठ के प्यार प्रेम तै समझावै कोई ना बेबे, खिंड गया तो के बात होगी? कोई बात कोनी, मेरे तै बड़ी हैं दीदी, अर जो भी कहवेंगे ना, अर जो भी मन्नै समझावेंगी, मैं आराम तै बर्दाश्त कर लूंगी। मेरे कोई दिक्कत कोनी इसमें, तो आपको भी नहीं होनी चाहिए कोई दिक्कत। दिक्कत मेरे है ना। ठीक है, तो आप न्यू कहो थे मेरा पेपर है। पेपर है, मैं करण लाग रहा हूँ, जिद्दे तो इनका मुंह बंद करण की सोचण लाग रहा हूँ। मैं न्यू सोचूं किते सरकारी नौकरी लग गया ना, तो अच्छा काम हो जाएगा। आड़ै फड़ी के टूक तो कोन खाऊंगा। ये मन्नै न्यू लागे, ये कहंदे दिखेंगे, के कमावै तू, के करे इस घर में। तो फ्री के कौन कहवै खावै है? खेत में भी तो जाओ आप, पढ़ाई के साथ साथ खेती का संभालण लाग रहे। खेती, 3 किल्ले हैं, उन 3 किल्ले में के होता, बताइए। फिर भी करो तो आप ही हो। करो तो आप सो, उसमें तो आधा आधा हो जाए सब किमे। कोई दिक्कत कोनी, मैं न्यू कहूँ थी आप है ना घर के कामां में छोड़ दो ध्यान देना, अर है ना पढ़ाई पर ध्यान दे लो। तो पढ़ण तो लाग रहा हूँ स्याणी, तेरे गेल उठूं हूँ तो 4 बजे, तू देखदी कोन के? फिर भी बेरा है घर की, आप कहाँ से ना आपका दिमाग खराब कर देगी। जद तो कहूँ तो आप सुनाया ना करो, हम बात करते हो ना तो आप लिकड़ जाया करो, ठीक सै? इसी बात कोनी होया करे, जो आगे दिखेगा, मैं आंधा थोड़ी ना हूँ। ए भगवान, मैं इग्नोर मारने की कहूँ तो? इग्नोर मेरे पे कोनी होया जाया करे। अमित ने गलत का साथ तो कदे देवे ही कोनी। अमित सही ने सही, गलत ने गलत कहेगा। या चीज हमेशा याद रख लिए तू। या तो मन्ने बेरा है, देखण भी लाग रही हूँ मैं। मैं तो आप खातर ही सोच के कहूँ बस, और किमे कोनी। मैं बर्दाश्त कर लूंगी स्याणा। ना, फिर मैं ना, मैं कोन चाहती आपकी पढ़ाई खराब हो मेरी खातर। कोनी, पढ़ाई पढ़ुई जो खराब होनी थी हो जाएगी, कोई दिक्कत कोनी। इब कर लूंगा पढ़ाई, के खराब हो। कितने पढ़ लिए इब? टेस्ट ले लूं? टेस्ट रहण दे तू लेण ने, वो काम कर लिए टेस्ट। काम मैं सारा करके फिर आई हूँ। टेस्ट लेण आली, थोड़ी देर में यो नीचे तो बोल आंदा होगा, के करण लागी, थारा तो यो एक काम है, ऊपर जाके बैठ जा है, काम धंधा कन देखना कोन, ऊपर तो छानिया टेम होण लाग रहा है। ओहो, सारी ध्यान में है के? सारी सुणू हूँ मैं, इस घर का सदस्य कोन के, मैं देखूं इस घर में के चालण लाग रहा है, के कोन चालण लाग रहा है। कोई दिक्कत कोनी, आप टेंशन ना लिया करो। टेंशन तो होवे है, उसे टेंशन ने दूर करण खातर इस पढ़ाई में ध्यान दे रहा हूँ मैं, किते होए जा। आपका है ना फोन आया था, नीचे पड़ा था जदे। किसका आया था? सीएचसी था किमे, फार्म फुर्म भरवा सीएचसी सेंटर आला आया था के? हाँ। वो फार्म भरवाया था मैंने, वो डाक आला फार्म भरवाया था मैंने, सोचो के बेरा उसमें नंबर लाग जा। सही है, नौकरी तो के छोटी बड्डी होवे थी। अन मैं न्यू सोचूं ही इसमें लाग गया तो ठीक सै, नहीं प्राइवेट ही कर ल्यां किमे, घरां रहण तै तो अच्छा सै ही। हाँ, या बात तो ठीक कहो, प्राइवेट जॉब के गेले गेले पढ़ाई भी कंटिन्यू राखियो। अब पढ़ाई तो करनी पड़ेगी यार, स्याणी देख, न्यू भी तो हो जाएगा ना, एक बार जॉब करण लाग जा ना आदमी, फिर शाम ने थक्या हारया न्यू आओगा, फिर पढ़ण टेम ही कोन रहे, अर किमे घर का भाषा में भी काम हो जाए। या तो ठीक कहो तो। हाँ देख, माँ तो घणी अच्छी है, सही बताऊं। हाँ, माँ तो माँ कोनी, न्यू तो दीदी भी अच्छी है। फिर मैं बताण तो लाग रही, कदे कदे गुस्सा में आ जाए बस। स्याणी के दिल की बहुत साफ है दीदी। अच्छी मन्ने भी बेरा है, मन्ने बेटे की ढाल राख्या करदी। के बेरा किसने तो इनका दिमाग में फूक भर दी और किसने ना भर दी, कौन जाने। इसा किमे कोनी होगा, कोई फूंक मार दे, फलाना धिकड़ा है। बेरा, ब्याह ते पहली ना मैं किमे चीज मांग लेंदा ना, बोलण ते पहली वा चीज मेरा हाथ में आ जाया करदी। हाँ, तो मैं कहण लाग रही, मन्ने दीदी पढ़ ली, साफ दिल की है, बस कदे कदे छो में आ जाए है, उसमें आपको दिक्कत हो जाए है। आप जाणो ना आपकी भाभी ने किसी है। के करूं फिर, मेरे पर गुस्सा कंट्रोल भी तो कोनी होवे, दिक्कत या पड़ जाए है। अरे बोलूंगा तो माँ भी न्यू सोचेगी, देख मैंने बालकां ते ये संस्कार दे राखे, आपस में स्यामी ही बोलेंगे। आपने मेरी चूड़ी कोन देखी ना, माँ दुआ के ल्याई थी मैंने। ओहो, चूड़ी तो सुथरी है तेरी यार। सुन, हाँ। आज शाम ने ना मैं बाजार में जाऊंगा। और तेरे खातर जलेबी ले आऊंगा, आस्ते सी खा लिए, बाहर जिकरा ना जाण दिए। तो मैं एकली क्यों खाऊंगी? तू एकली खा लिए, तने बेरा है, नीचे तू जिक्र करेगी तो न्यू कहंदे दिखेंगे, हाँ, आपकी बन्नो ने जलेबी खुआ, आड़ै हम सूखे टिक्कड़ खाण लाग। हाँ, तो या बात होणे ना दियो ना, आप पहले नीचे रसोई में जाके नीचे को ले जाऊं ना मैं, मैं तेरे खातर ले आऊंगा, किमे माँ ने दे दिए, किमे फायदा कोनी इनने देण का, तू समझा कर। हे भगवान, इतनी तो बड़ाई करण लाग रहे थे आपकी भाभी की, अरे उससे तो चीज लुको लुको खावांगे क्या पे? ये अच्छे संस्कार कोनी। कोनी, तू खा लिए। और गोलगप्पे भी लेने के, न्यू बता। ले तो आइयो, फिर खावांगे सबके बीच में बैठ के, ठीक है? फिर एक काम कर ले ना, तू मेरे गेल ले चाल पड़े शाम ने, तेरा एक आधी साड़ी सूड़ी और दुआ ले आऊंगा। ठीक है, चलो बाजार में। शाम ने चालांगे, तो काम कुम करवा दे डांगर डूंगरां का, और माँ तै पूछ लिए तू, ठीक सै? ठीक है, माँ तो हाँ कर देगी, माँ तो खुद ए कहवै थी, न्यू बोली एक आधी बार बाजार में चली जाया कर। माँ तो घणी अच्छी है, माँ की तो मैं न्यू कहूँ लाडली, देख, माँ की ने सेवा करया कर। मैं ना माँ के पैर भी दाब दूँ, माँ का सिर में तेल भी घाल दूँ, सारा काम कर दूँ। बस मन्ने यही चाहिए। मेरी माँ ने घणे दुख देखे होड़े स्याणी। अरे मैं न्यू नहीं चाहता कि वा दोबारा उन्हें दुखां में आवे। ना, इसा कोनी होण दूं मैं। जद्दे तो समझाई जा यार, सुथरी ढाल रह लो, यो घर थारा ही है, और किसी का कोनी। फिर मैं तो अपना ही समझ रही हूँ, मैं तो माँ ने माँ और बड़ी बेबे ने बड़ी बेबे। हाँ, ठीक सै, तू ने मन्ने के समझावै थी, मन्ने ही समझानी पड़ेगी तू। के हो गया इबे? देख, उनकी बातां ने इस कान पै सुणै और उस पै परले पास। ठीक सै? ठीक। ज्यादा ध्यान ही ना दे। हाँ भाई, किमे काम धंधा देख ले, मैं तो न्यू के पार बस जाएगी यार। भाई, मन्ने एक कंपनी में बात करी तो है हिसार, फिर वो तो 11,000 में ही कहा भाई। वो बता, 11,000 में के पड़ता लागेगा? 45 किलोमीटर पड़ जाए हिसार, बस का भाड़ा फड़ा के देख एक बार। फिर भाई वे न्यू कह हैं, इब कर लेगा ना तो आगे बढ़ा देंगे हम तनख्वाह। तो भाई, किराया में रह लेगी सारी तनख्वाह तो। और रही बात जो उड़ै रहवै, तो फिर खर्चे थोड़े कोन्या। न्यू है दोनों जने रहोगे तो कम से कम 7-8 हजार रुपये तो खर्चा मान के चाल भाई, घर न्यू ना चालते। आज तक इतना बेरा कोना पाट्या है, क्यों किमे करणा पड़या कोनी। हिसाब किताब का तन्ने के लेणा देणा, जितने मांगे हैं उस हिसाब तै तन्ने मिले भी हैं। या बात तो ठीक है भाई, तू जित तो मेरा आगे खड़ा, थारी बालक चीलक होंगे, सब कुछ मन्ने ही देखणा पड़ेगा। तू देख ले ना भाई कोई नौकरी नाकरी। भाई, काम तो सै म्हारली फैक्ट्री में, पर रुई का काम है भाई। वो कोनी हो भाई, रुई तै तो मेरा एलर्जी, तन्ने बेरा है, ठीक है। दोनों भाई। बतलावां तो के थे माँ, न्यू कही हिसार नौकरी मिले 11,000 की, इब आण जाण में रह लेगा, और ऊपर किराया तो देखी जा, ऊपर तो 2 घंटे जाण के, 2 घंटे आण के, इसा ही रोड सै। बेटा, आड़े किते आसपास में देख लेना है। कोन्या ना माँ, आसपास में आजकल काम कित रह रहे, कै तो भाजो गुड़गांव में, कै भाजो नूना ने गुजरात कानी, काम धंधे कित रह रहे हैं। और आसपास कंपनी भी कम सै और ऊपर तै फिर वैकेंसी भी कोन काढदी। इस बात के मारी मैं तो आज मेरे काका लखी धोरै गया था। के कहता? मखा थारले किल्ले ठेकन दे दो, मैं उरे की उरे दोनों भाई बो लेंगे, घर का दाणा हो जाएगा और ठेका भी तारया जाएगा माँ। बाहर तो यो भी ठीक सै, घर की घर में तो कम से कम रहोगे, ठेके। बोले, थाम फसल का ना, मेरी तो जमीन का नाश कर दोगे, नू कर दोगे। बोले, उस तो संदीप तै दे राखी है। मैं तो वाह वाह सै, जिस वो ठेका दे, उस तो 2000 रुपये फालतू ले लिए, और तो के है। सही बात है, मेरे हो तो करते। पर मेरे माँ, मन्ने तो उस तै और भी बात करी थी, उसका मन लेण तई। न्यू बोल्या, भाई, बहू ठीक तो होगी। माँ तो कती ठीक सै। बोले, अच्छा रै। मन्ने तो नू लाग्या माँ, अक जणू वो राजी कोन्या हो। बहू तो म्हारी ठीक सै कती, दाम बाज बाज सारा काम करण लाग रही, सारे काण काजे जाणा, सबकी इज्जत करण लाग रही। जब मन्ने उस आगे बुराई करी ना, माँ ताऊ और बात तो ठीक सै, मखा माड़ा बोलण का लक्षण कोनी। बोले, अच्छा, अच्छा, बोले, सीख जाएगी। मखा देख। इसका मतलब तो नू था कि नई सी ले दी ना, इनका नारद नाचा है। वो तो यो काम। घणी अच्छी हम ना सै लखी। बेरा कोना माँ। चलो। आजकल लोग दुनिया के हो के रहा है, दूसरे ने खुश देख कर राजी कोन्या। अरे भाई, अपणा बहू है की अंडी जागा लोग जिंदा, के जाणा पाओ उसने। बेरा माँ, लोग वो कहा करे नहीं ऊपरला, यो भी बुरे आदमियां की सुथरी साध। देख, दोनों छोरे के बढ़िया धंधा पकड़ रहे हैं, एक ने ट्रांसपोर्ट कर राखी है, एक ने कंपनी में हिस्सा कर राखा है उड़ै सूरत में। तो देख के बढ़िया धंधा टोह लिया। हैं, गाम में मेरी बहू ल्या ल्या दे सै, अर मोटे पीसे छापै, सर तो फरहान जा डंकणी रांड की ढाल। तो माँ, काम तो कोन्या और, अरे इब नू कोनी, इस उम्र में आराम कर लियो रे। बेरा ना के गेल लेके मरेगा पैसा ने। रुपये भी कम कोनी करे रे। खाले खाले होई रहे माँ, और किम्मे कोनी। के बेरा भाई कित ले जाएगा, कित ना, के उस भगवान ना कहेगा किम्मे दान पुण्य भी ना करे ये तो। किम्मे कोनी, 1 रुपया छोड़ के राजी कोनी। परसों ना तो उस सत्तन आली दुकान में जा रहा था। और तो वो बीड़िया बंडल आला वो लिया होगा 10 रुपए की वो पुड़िया। हाँ, 9 की आवे सै, 9-19 की आवे है, कई तो माचिस दे दे हैं माँ। वो माचिस पे जूत बजा लिया उड़े। बता भाई, बरड़ा काम सही साथ में करते, दुकान वाले खड़े भी हो लेण दे सके। पर माँ, किम्मे अपना भला साध गया, आपां तो भला ही देंगे। अपना अच्छा कर दिया, बहू ले दी। बस, और सही लिकड़ गई। गाम में भी ना बहू तो घणी है, ले के दे दी, घणे बसा दिए घर तो। आधा तो घणे तो माँ उजड़ भी रहे हैं। उजड़ रहे हैं। हाँ, बस को सोया मत दो इसी लिकड़ी है ठीक सै, क्यों माँ मन्ने कई जगह इसी देखी है, कहनी तो नहीं चाहिए, गरीब घर का बालक जब मतलब नू थोड़ा ठीक ठाक सा घर में लिया हो है ना, तो उन्हें खाण का अच्छा मिल जा, फिर उन्हों सोचा करे, ले रे इतना मिल गया, मन्ने तो इतना चाहिए, ये भी इतना अगला कित्ते ले आओ माँ। हाँ, नू को ना सोचे, ले रे इतना हाँ मिल्या करता, ये भी इतना मिला है, इसमें गुजारा कर अपना बढ़िया ढाल रह के देखा। बेटा, समझदार हो सै ना, वो तो बेटा कंडे सो के भी गुजारा कर ले सै, हैं, बड़ में रह के गुजारा कर ले अपना आदमी के लिए। और जो बेटा ना है बसण की सै ना, उन्हें तो चाहे तू घी में गाड़ दे और महल में राख ले, तो भी ना बसे। आपने तो सुथरी सदगी माँ, बस इब यो को काम धंधा पकड़ लियो। वो तू जब तक तू कह इसका ब्याह तो एक में गंगा नहाई हो जाएंगी, फिर मैं गंगा नहाया हो जाऊंगा। क्यों माँ, इब तो नू लगा ले ठीक सै, थारली बोड़िया इतनी कोनी कह के पै पै कर दी। और लुगाई की मती कहा कर ना, गोड्डे ते नीचे आ रहा है, के बेरा कद फिर जा। अरे ठीक सै, देख ले बेटा किसे और यार भाईले नै कह दे, तू भी के थोड़ी जिक्रा कर ली। अब भाई मेरा भाई नू पढ़ रहा सै, ITI के कर रहा सै, मन्ने तो कहनी। अरे मैं ना नाट्या था माँ भाई, ITI करण तै बढ़िया तो तू को काम सीख ले, हैं, उड़े 2 साल उए खराब करे। भाई, BA भी तो कर राखी है मन्ने, BA के बेस पर देख ले किते। BA ना कोई ना पूछता, हाथ का काम होने, गदड़ धणी भाज दे काम लागे है, और नहीं तो किते तो जड़े सुसरे ये 2 लाख रुपये ठाए थे, वो मेरे साला का करार पूरा होना हो रहा है। ठीक है, मैं तो ये तारण की बजाय नू सोचूं रख ले, तेरी को दुकान नड़ी करवा के खड़ा हो जा। फिर बेटा कोई स्कूल स्कूला में लाग जाइए, मास्टर मुस्टर लाग सै। उनके भी 3,500-4,000 रुपये दे है माँ, प्राइवेट स्कूल वाले रुपये दे के राजी को ना। थोड़े रुपये दे सै। कति सारा थोड़े दिन दे भोगना पड़ा है माँ, सिर में दर्द हो। एक काम कहूँ मैं तने, मैं करूँगा तड़के ना बात, मोटरसाइकिल का काम सीख ले। ठीक सै। ठीक सै, नहीं तो तू AC का सीख ले, एक नंबर का काम सै, कदे को ना पिटे माँ। और मोटरसाइकिल तो नू तो सै कोनी का चालने बंद हो जाएंगे। सही बात है। ठीक सै भाई, तू बात करे। AC का भी खूब चाल लगा काम है। भाई मेरी तो किमे तो धक गई, किमे और धक जाई। आजकल उम्र इसी रह रही है, 45-50 मुश्किल तो पकड़े हैं लोग। इब नू बता तुमने किमे रोटी पानी, चाय पानी, किमे खाया पिया भी सै दोनों भाई बस? सब किमे खाए बैठे हैं माँ, मैं तो बाहर तो आया था कि मैं तो वो नाइट गया, मेरा थोड़ा माथा ठणक गया था, फिर मैं खा ले रहे थोड़ी देर प्रदीप और कन जाया हूँ, उड़न टाइम पास होगा। ठीक करया बेटा, चलो जाया तो अच्छी बात है। भाई मड़ी ही कह तो मैं चाय बनवा ले। कहूँ सरसा दुख है मेरा। मेरा भी नहीं जी करे था कोई सा कहे। आए मंजू। हाँ माँ। आए बेटी, तू लागी रह सारा दिन काम का, ये भांडे देख तड़के के सूख गए, उस पर भी के मैं करवा लिया करे। माँ, दीदी की आसंग कोनी, बुखार हो रही है उसका। ये इसका किम्मे ना हो रहा, उसने फंड चाहिए करके फंड और बोरा सी उलड़ी रह बेड के ऊपर है, सब किमे तेरे पौड़ा बैठी ले सै। माँ, किसी बात करण लाग रहे हो, क्यों कहा करो आप दीदी ने? इब दवाई दे के आई हूँ उसती। और माँ, एक बात बताओ, बड़ी है वा मेरे तै, तो मेरा फर्ज बने है काम करण का घर का। फर्ज उसका भी बना सै, इतना ही घर उसका सै, इतना ही तेरा सै, लाग के दोनों कर ल्यो, तो दोनों ने बैठण का भी टाइम मिल जा। पर ना, उसने तो रोज बहानेबाजी, आज मेरा कान दुखे सै, आज मेरा पेट दुखे सै, आज मेरा सिर दुखे सै, उन्हें बारी सै तू फद्दू। तो माँ, मैं के माड़ी हूँ काम करण तै? मने के हल में जोड़ोगे? काम में करण खातर आ रही हूँ मैं उरे। मेरा जी बड़ा है, तू एकली लागी रह सै, थोड़ा बहुत नू भी देख लिया कर, बाहर भीतर का काम गेली लाग के करवा लेवे, तो तू भी नहा धो के सिंगर मिंगर के तैयार रह, सुथरा ढाल। इब वा तो अपना लगा के लिपस्टिक है, सब दिन सोवे सै, तेरे माथे पे बिंदी को पाओ ने। कोई बात कोनी माँ, बड़ी है मेरे तै, और मने काम बताण लाग रही है कि इब यो कर ले, इब वो कर ले, इब नू करना है, इब यो करना है, तो सारा वाए तो समझावे है मेरे ती। हाँ। मेरे कोई काली कोनी माँ इस बात की। बताण में के जोर आवे सै, बता तो सब कोई दे, करना मुश्किल हो सै ना काम तो। हैं, 3 दिन हो गए, वो ठाण कोनी बारे सै। इब तू ही जागी, तो ये बारी जागी, वो तो उठे कोन्या। माँ। तेरा आया पाछे उसने कति काम छोड़ राख्या सै। कल सांझी करके आई थी मैं, सवेरे तो घर का काम अर दीदी के संग कोनी थी, जद आ गई थी मैं जल्दी जल्दी में। हाँ, तो वाए तो होई ना। अब जब वा आड़े का कर ले तो तन्ने उड़े जल्दी ना करनी पड़े। वो भरकुंडे पड़े सैं गोबर के आधे। माँ, थमने सुनी कोनी के, मैं न्यू कहूँ उसके बुखार हो रही है, उठदे ने भी चक्कर आवे उसने। मैं नाटी थी कि दीदी आप काम ना करियो, मैं अपने आप कर लूंगी। बीमार आदमी दवाई लेण चाल्या करे, या दवाई क्यों ना लेंदी? या बीमार ए कोनी। दवाई तो न्यू बोली मेरे जेठ जी पे मंगवा ली थी उसने। हाँ, तो फिर दवाई लेके वा ठीक ए कोनी होई, बुखार ए कोनी उतरया? न्यू तो मन्ने बेरा कोनी माँ, फिर मेरे ते तो न्यू कहवै थी बुखार है तेज। अर जद मन्ने देख्या ना काल हाथ लगा के, जद तो ताता भी बड़ा था। तू तो बावली सै, अर तेरा फायदा सही ठा री है वा। पर माँ, इसी कोई बात कोनी। कोई इसी बात कोनी। तू इसने तो छोड़, इन भांड्यां तो आप मांज लेगी। मेरे खातर थोड़ी खिचड़ी बना दे। खिचड़ी तो मन्ने दीदी खातर भी बनानी है, बस बर्तन मांज के अर दोनों खातर चढ़ा दूंगी। उस खातर पहले बना दे, वो सै पुराना मरीज। माँ, डॉक्टर ने न्यूए कही, रोटी कोनी खानी, खिचड़ी दलिया खाना है। बुखार में के पटमेली पड़ जा सै, रोटी कोनी खानी, फंड फैला दिए इतने। भीतर में नहीं जाओगा तो माँ उठेगी क्यूकर वा खाट में तै? ये ब्रेड दे के आई थी चा गेल, ब्रेड खा ली होगी, तो थोड़ी देर में खिचड़ी दे देंगे। चोखा ना माने ना, लागी रह उसकी सेवा में तू, वा एक दिन तेरे सर पर बैठ जाएगी। ना है माँ, ऐसी कोई बात कोनी। इसी कोई बात कोनी, इसी कोई बात कोनी। तो माँ, मैं इस घर की छोटी बहू हूँ, और छोटे तो काम करया ही करें। करया करें बेटी, मैं भी मानूं सूं। फिर इसा करया करें सैं, अक एक रसोई का वा कर ले, अर तू आंगण का, बारी का, लत्ते धोण का, हैं, और यो तू कर ले। पर वा तो जमा नाजुक कली बन रही सै, तन्ने देख के राजी वा सै कोनी, तू उसकी बड़ाई करी जा सै। मैं देख के राजी माँ, बड़े साफ दिल की है दीदी। न्यू किमे कोनी कहवै मेरे ती, जिस तरह किमे काम ना करण पाऊं ना मैं, रोला काम हो जा, दूध दाध लिकड़ जाए कई बार मेरे पे, जद जद गुस्सा में आया करे, बाकी किमे कोनी कहवै। वा तेरे हाथ की रोटी तो खा के राजी कोनी, तू सफाई तारै सै। फिर के बात होगी माँ, रोटी नहीं खांदी तो ठीक सै, आप बना लेवे। मेरा भावां कुआं में पड़, कुआं में लिकड़, झेरे में पड़, कुकर के आकरे में तो भी चलगी। अर मन्ने कोनी बेरा, लागी रहा कर उसका काम में। अरे उसके सिर सार पाँव दाब दिए। सिर तो मैं दाब के आई थी, घंटा पहले दाब्या था। कंबल और उड़ा दिया मेरे ती। पहले ही आग की ढाल सुलगै सारा बदन। तो और के करूं, कदे तो तू न्यू कहण लाग जा है अक मन्ने जाडा लागे है, कदे तन्ने गर्मी लागण लाग जा है। इब दिखा के कोनी ल्यांदा के? 4 बजे तो डॉक्टर के ले गया। हाँ, तो उतर तो ना रहा ताप। इब न्यू बता। सड़ा सड़ा के मारेगा खाट में। 3-4 दिन डट जा, लीला पत्ता वाली गोली ले ले इतने। हाँ, क्यूकर डट जाऊं 3-4 दिन, ना कुछ अच्छा लगता, हाँ, ना कुछ भीतर में जांता। तो इब न्यू बता, मैं बिना पैसे कित तै दुआ ल्याऊं? 3-4 दिन में तो राम ने प्यारी हो जाऊंगी मैं। ले चल मन्ने, बिना बहू का हो जाएगा। डट जा, पूछूं हूँ किसे न किसे पे तो करूंगा जुगाड़। तू डटे है, जब तो मानना कोनी। डटूं के, म्हारी मजबूरी हो रही, बता, हैं? इसा भुंडा सिर पाटण लाग रहा है। और ताप देखिए, न्यू भी ताप चढ़्या रहेंगे। हेलो। तो पहले क्यों ना करे फोन? भाई, ठीक तो कोन्या। यार, किमे पीसे चाहिए थे। 5-1 हजार रुपये दे दे, तनख्वाह पे दे दूंगा यार। एडमिट करवा दे मन्ने। डट जा, चुप हो जा, तन्ने न्यू ना दिखा फोन पे हूँ। अच्छा, कोना बोलती। हाँ, तेरी भाभी बीमार हो रही है। कोना पीना मन्ने किमे। 200-300 में के काम चल रहा है। भाई, सिविल में भी दिखा लिया मैं तो, कोना बनी बात। कोनी इनका खास कर दे। ठीक सै। प्राइवेट में जाए सुविधा होगी। रुक जा, एक सिट्टू पर पूछूं मैं। पहले कोनी पूछी गई। तो मन्ने बेरा था के तेरा आराम कोन्या होवे, जब तो टाइम से गोली कोन्या ले। बात हो ली, तन्ने ना बेरा था। हैं? ये रुपये, इनका दवाई लियो, ठीक हो जाओगे आप। रुपये? हाँ, ये जो मेरे को दिखाई करके आए थे ना, वे हैं। मैंने तो बरते ही कोनी, किमे चीज की जरूरत ही कोनी पड़ी। किमे तो आपने सामान दे दिया था, अर किमे माँ दुआ ल्यावै बाजार में। तो तू मन्ने क्यां तै देवे ये रुपये? तो फिर ये आप बीमार हो रहे हो ना, तो रुपये मिलने लाग रहे जेठ जी ने, तो ये बरत लो, ये भी तो आपके रुपये हैं दीदी। ना, ना, रहने दे बेटा। रहने दे, क्यां तै, घर की बहू तो है। अच्छा, इब या तन्ने घर की बहू दिखण लाग गई। ओके, सही तो कहूँ, मैं भी तो इस घर की बहू हूँ, सदस्य हूँ। अब छोटी बेबे तो हूँ, तो बड़ी बेबे का ध्यान तो राख के सकूँ मैं। बाकी मंजू, तेरा जेठ भी ठीक है, कदे मुंह तै ढंग से बोली नी, कदे नू घर का सदस्य मानी नी तू। हैं, आज देख मेरे पै यो बुरा टाइम पड़ रहा है, तू मेरे बराबर में खड़ी है, अर मैं सारी हाण नू सोचा करदी, हैं, मोल की भी कोई बहू है, ठौड़ ठिकाणा ही कोनी होंदा। हाँ, तन्ने तो नुए सोची थी ना, अक मोल की सै, क्यां नै धोरै लागण दूं, के बेरा किसी होगी। आ तो नुए था, 2 लाख रुपये दे के नै ल्या रहे हैं ना, के बेरा किसी होगी। मेरे तो जाते कोनी अच्छी लाग्या करती। 2 लाख रुपये मोल की? और मेरे देवर का ब्याह होया तो 2 लाख रुपये दिए थे हमने। थारे घर क्यां 2 लाख रुपये लिए म्हारे पे? जब आई थी तू जाते। ना ताऊ, हमारे घर क्यां कोई रुपये को लिए। हैं? 2 लाख रुपये हमारे घर क्यां को लिए। हमारे घर हमारे घर के गरीब जरूर है दीदी, फिर वो थोड़ी ना अपनी बेटी का मोल लगावेंगे। तो हमने तो 2 लाख रुपये दिए थे, बिचौला नहीं था, उन्होंने बोला 2 लाख रुपये मांगे हैं वे। अर वो अपना कई बार लक्खी कोनी आया करे, उसने करवाया था म्हारे कान तो रिश्ता। ना ना दीदी, हमारे घर क्यां कोई 2 लाख रुपये कोनी लिए, मैं सच्ची बोलूं हूँ। तो इब्बे मेरी बात तो होवे ही मत है, कोई सी बात होती तो मेरी माँ मेरे ते बात बता दिया करे। फिर वे बिचौलिए तो नहीं खा गए रुपया ने? हाँ, हो सकता है शायद उनने ले लिए होंगे। देख रीना, बेशक तो खा गए हों, बेशक तो दुनिया के लोग ने कितना गलत काम करे हो, पर इस बालक की नीत देख के और सोच देख के मैं तो नू कहूँ हूँ, अक सारी मोल आली भी इसी लिकड़ आवे ने, तो घरां का वासा ही हो जा। देख, तू इस गेल किसा राख्या करदी, अपनी जितनी जमा पूंजी थी तेरे हाथ में पकड़ान लाग रही है, अक मेरी बेबे का कुछ ना हो जा। सही। फिर आपने ये बात मेरे पहले क्यों कोनी बताई? मैं उसे टाइम तो समाधान हो जाता, 2 लाख रुपये वापसी मिल जाए। मन्ने के नू बेरा था मंजू, तन्ने बेरा है कोनी इस बात का। हैं, मेरे तो नू थी, तन्ने दाऊं ढाल बेरा है। फिर बार बार एक बात के लकीर पिटनी थी, जा मारे। ये मन्ने तो इब बेरा लग गया, थारे घर के अंदर रुपये कोन लिए। और मैं तो जाते चिढ़्या करती, मखा बता किसे खानदान तै है, माँ बाप ने छोरी का ही मोल ला दिया, ज्यादा चिढ़्या करती बेबे तेरे तै। ना बेबे, अगर आप पहले बता देते तो ठीक रहते। इब तो मेरा ए, मंजू, बाकी हमारे घर क्या ना कोई रुपया कोई बात कोनी, अगले आप करदे, माँ तो देना नहीं है ना, तो छोरी ने सुखी दे देंगे। माफ फिर ऐसा काम कोनी करना। माफ कर दे बेबे मन्ने, मन्ने बहुत गलत समझी तू। मन्ने बेरा कोन था इस बात का। जा मारे, मैं तो खामखां घमंड में चूर होई रही। मखा बस तू ही है, तेरा ही घर परिवार सै, तेरा ही खानदान सै, तन्ने तो किमे ला ए ना रही थी। तो माफी मांग के मना देख लिया। गलती बड्डे करो चाहे छोटे करो, जिसने भी गलती करी है, गलती माननी चाहिए। बड्डी हूँ तो क्यों है, इतनी बड़ी गलती कर रखी है। तो गलती तो यार अनजान में हुई ना, आपने खुद ने कोन बेरा था कि नू बात कोन किया। कोई ना, तन्ने तेरी गलती का एहसास हो गया ना, ले ले पैसे ले ले, और चल डॉक्टर के चालां ने। हाँ, ले, घाल ले तू गेट ढंग ते। खड़ी हो आराम ते। सूट सा तो बदल लूं, देख घालगी पैर। नहीं, मेरे ससुराली नहीं भी फैशन भावै है। फैशन वाली बात कोनी, बाहर ले जाएगा दिखाण ती तो नू थोड़ा अच्छा कोन लगता। अरे पानी घाल दूं, ना, दे कोनी, आसंग कोनी, सूट काढ दे, मुड़ अलमारी में धरया होगा। कोई कोनी सूंघा उड़ै, डॉक्टर तो सुए लावेंगे। राम राम जी सारा ने। वीडियो किसी लागी कमेंट करके जरूर बता दियो। तो आपने देख लिया होगा, टाइटल है मोल की बहू। तो भाई देखो, इसमें जिस तरीके का मेरा कैरेक्टर था, अगर मोल की भी आवे है ना, तो मैं अपना नजरिया बता सकूँ, मेरे नजर में वे भी गलत नहीं है, क्योंकि बहुत गरीब परिवार तै हैं, माँ बाप की भी मजबूरी हो जाए, वे नू सोचे हैं किते ना किते छोरी म्हारा सहारा लगा देवेगी। एक तरीके का इस तरियां मोल लगाया जावे ना, तो कोई भी माँ बाप 9 महीने कोख में राखे है कोई माँ अपनी बेटी ने, और अपने तै दूर करे है, तो एक उसकी हद छाती ए जाणे है, क्यूकर बालक ने वा विदा करके ने भेजे है। तो मैं नहीं मानती इस चीज ने भी गलत। अगर हमारा ब्योंत है, हम अगले का सहारा लगा सकां हां, तो इस चीज ने सोच कर ना करना भाई, अगले का ब्योंत कोनी, हम थोड़ा सहारा लावां, है ना माँ? ठीक बात है। और देखो भाई, रिश्तेदार अगर कमजोर है ना, तो सहारा लगाओ, पर दोनों परिवार बोल बतला के बैठ के ना, और जिब यो करो, बिचौलिया का चक्कर में मत फंसो। हाँ, यो के ढिंढोरा पीटणा अक मोल की बहू है, मोल की बहू है। भाई, बिना खर्चा करे तम बहू ले आए तो मोल की बहू होगी, तमने खर्चा कर दिया तो मोल की बहू होगी, ऐसा कुछ कोनी होंदा। बालक बढ़िया होना चाहिए, संस्कारी होना चाहिए, मोल माल का कोई मैटर कोनी होंदा। और भाई, सारी बहू मोल की इसी भी ना आंदी है, अक सारी ये उजाड़ के भाग जाए। भाई, इसी इसी देखां हां, खूब सुथरे ढाल घर में बस रही है, बड़े छोटे की इज्जत करे हैं, बिल्कुल। और घर में बांध के रखे हैं। और भाई, जान वाली, ऊँट में ढीला करने वाली भी घणी है, सुन। हाँ, वे बड़े बड़े घर वाली भी जांदी देखी हैं। हाँ। हैं, संस्कारी जो उनको है, हमारा तो संस्कारी घर परिवार है, उसकी भी जांदी देखी है। तो भाई, थोड़ा बाकी आप सब समझदार होए। समझ गए होगे। और इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। हर हर महादेव।